भलसा नं कयाच्वना। नेवाः आइडल 1143 या निंतिं भौतिक अडिसन जूगु खँ नं छिकपिनि न्ह्यःने कनाच्वना। गुकी 100 म्ह म्ये हालामिपिन्सं ब्वति कयादीगु खः। व धुंकाः थीथी थासय् भौतिक अडिसन, ड्राई भोकल जुल, गथे कि येँया नाचघर, यलया एम्बियन्स 365, अले किपूया नेपाल भाषा academy. Digital audition, dry vocal audition, track round, live music round पाखें म्ये हालामिपिन्सं म्ये हालाः छम्ह नेवाः आइडल लयेगु झ्वलय् थौं झीसं छम्ह नेवाः आइडल लयेगु जुइ। हलिमय् दकलय् न्हापां खुसी छाय् धयाच्वनु धाःसा थीथी नेवाः म्ये हालामिपिनिगु कम्पिटिसन धेंधेंबल्ला कासा मजूगु ला पक्कै नं मखु। तर इपिं थीथी कथंया फ्रेन्चाइज कथं चाहिँ न्ह्यानाच्वंगु जुल। उकी दथुइ नेवाः आइडल 1143 बिस्कं कथं थःगु हे मौलिकता भय् बियाः न्ह्याकूगु खः। थुकिया निंतिं फाल्कोन इभेन्ट्सयात झीसं आभार व्यक्त याये हे माः, वय्कःपिन्त सुभाय् नं देछाये हे माः। जिं न्हाचः गथे धया, भाषाया हुनिं ब्वति काये मफुपिन्त मेगु संस्करणय् स्वयेगु इच्छा दु धकाः धयाच्वना। व हे जुयाः थन झायादीपिं सकलसित दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना, थः मस्त नाप, छेँजःपिं नाप, जःलाखःला नाप थः मांभासं खँ ल्हानादिसँ, ल्हाकादिसँ, ल्हायादिसँ। ल्हायादीगु खः कि मखु ले? मांभासं खँ ल्हानादिया कि मदिया? अले भाषाया हे कारणं थुगु संस्करणय् ब्वति काये मखंपिं सु सु दु? ल्हाः ल्ह्वनादीत इनाप यात धाःसा, याना धाःसा ल्ह्वनादीगु खः कि मखु ले? ल्ह्वनादिसँ ले, जिं छकः स्वये। वय्कःपिन्त नं झीसं मछालादीम्वाः। मेगु ब्वय् स्वयेगु हे जुइ। छाय् धाःसा थःसं थौं मछालादिल धाःसा व भाय् अथे हे तनावनी। थन गुलि नं मनूत खनाच्वना, भाषा ह्यःमित हे थन झायादीगु थें ताय्काच्वना। नापं टेलिभिजनया स्क्रिनपाखें नं झीत स्वयाच्वनादीपिन्त नं थः मस्त नाप खँ ल्हायेबलय्, अले जःलाखःला नाप खँ ल्हायेबलय् सःसां मसःसां खँ ल्हानादीत इनाप यानाच्वना। मसः धयाः थःगु भाय् त्वःतेगु मखु कि गथे सः अथे हे ल्हानादीत नं इनाप यानाच्वना। आः धाःसा झीगु नेवाः आइडलया औपचारिक ज्याझ्वः न्ह्याकेगु ई त्यल। नेवाः आइडल 1143 यात थौंया दिं तक हयेगु निंतिं नापं नेपाल भाषायात च्वछायेगु निंतिं मदिक्क सनाच्वनादीम्ह व ज्वः मदुगु हनेबहःपिं व्यक्तिपिन्सं ग्वाहालि यानादीगु जुयाः हे थौंयागु दिं तक झीपिं थन थ्यने फुगु खः। अथे हे स्वकुमिपिन्सं तिबः बिया मदीगु खःसा, हःपाः बिया मदीगु खःसा झीपिं थन दने फइगु नं मखु। थ्व यात्रा थन तक थ्यंगु नं मखु। 100 म्ह पाखें ल्यया ल्यया टप 5 तक यो यात्रा क्वजि धुंकूगु दु। आः टप 5 पाखें नं छम्ह न्हापां खुसिया छम्ह ल्ययेगु जुइ। अथे धइगु नेवाः आइडल 1143 छम्ह ल्ययेगु खः। उकिया निंतिं जजपिन्सं वय्कःपिनिगु पर्फर्मेन्स स्वयाः थःगु नुगः खँ तयादी धुंकूगु दु। छिकपिन्सं नं न्हाचः स्वया हे दी धुंकूगु दु तप्यंक वय्कःपिनिगु पर्फर्मेन्स। आः लिपा हाकनं छकः स्वयेगु हे जुइ। उगु कथं जजपिनिगु व जजमेन्टय् थःत यःम्ह छम्ह कन्टेस्टेन्ट ल्ययाः नेवाः आइडल दयेकेगु निंतिं मोबाइल लिकनादिसँ। अले पतिचा सुंक च्वनाच्वंगु पतिचायात संकादिसँ। मोबाइलय् प्रभु एप पाखें थःत यःम्ह कन्टेस्टेन्टयात गुलि फु उलि अप्वः भोट बियाः त्याकादिसँ। नेवाः आइडल 1143 दयेकादिसँ। घोषणा यायेगु निंतिं तिबः नं बियादिसँ। आः धाःसा थौंयागु औपचारिक ज्याझ्वः सुरु जुइत्यंगु घोषणा यानाच्वना। अले थन ज्याझ्वः जुइगु थासं पिने दुपिं सुं नं पाहांपिं दःसा दुने ज्याझ्वः जुइगु थासय् झायादीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1143 चौलागा द्वितीया, अथे धइगु विक्रम संवत् 2079 चैत 25 गते, 8 अप्रिल 2023 शनिबारया दिं यल बालकुमारी म्युजिक सिटी जुइत्यंगु फाल्कोन इभेन्ट्सया न्ह्यब्वया नेपाल खड्गी सेवा समितिया ग्वाहालि जूगु नेवाः आइडल 1143 म्ये हालामिपिनिगु धेंधेंबल्ला कासाया त्याकामि नेवाः आइडल 1143 ल्ययेगु दिंया औपचारिक ज्याझ्वःया ज्याझ्वः न्ह्याकामि जि शकुन्तला नाप सुरेश शाहीपाखें हाकनं छकः ज्वजलपा नाप लसकुस यानाच्वना। पक्कै नं मेजु शकुन्तलां धयादी थें थौं नेवाः आइडलया न्हापांम्ह नेवाः आइडल हयेगु दिं खः। थ्व हे नेवाः आइडलयात थौंया दिं तक हयेगु निंतिं नापं नेपाल भाषा च्वछायेगु निंतिं मदिक्क स्वनाच्वनादीम्ह व ज्वः मदुगु योगदान बियाच्वनादीम्ह फाल्कन इभेन्ट्सया कार्यकारी नायः, वरिष्ठ समाजसेवी हनेबहःम्ह भाजु मनोज नेवाः खड्गीजुयात सभानायःया आसन ग्रहण यानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। वय्कःयात तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत हनेबहःपिं पाहांपिन्त दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे विशेष पाहां नाप नेवाः आइडलया सल्लाहकार भाजु हनेबहःम्ह लोकंह्वाःम्ह वरिष्ठ म्ये हालामि भाजु भृगुराम श्रेष्ठजुयात ब्वनागु खः। वय्कः झायाच्वनादी, वय्कः झाये धुंकाः हाकनं वय्कःयात आसन ग्रहणया निरन्तरता बीगु हे जुइ। अथे धासें झीसं थौंयागु थुगु ज्याझ्वःत झःझः धाय्केगु निंतिं हनेबहःम्ह लोकंह्वाःम्ह गायक ख्यालि जुजु धकाः नं नां दंम्ह मदन कृष्ण श्रेष्ठजुयात नं ब्वनागु खः। थ्व धुंकाः आः पाहां कथं थन जिं ब्वनाच्वना हनेबहःम्ह सञ्चारकर्मी म्ये हालामि भाजु, अथे हे पाहां जज कथं थःगु भाला खुबियादीम्ह हनेबहःम्ह सञ्चारकर्मी म्ये हालामि भाजु सुरजवीर बज्राचार्यजुयात पाहांया आसन ग्रहण यानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे मेम्ह पाहां जज लोकंह्वाःम्ह म्ये हालामि भाजु सुरेश प्रधानजुयात नं थन लसकुस यानाच्वना। अथे हे न्ह्यःने झायाः थाय् नालादीत इनाप यानाच्वना। न्ह्यःने झायाः थाय् नालादीत इनाप यानाच्वना। पाहां जज लोकंह्वाःम्ह म्ये हालामि संगीतकार भाजु सतीश महर्जनजुयात नं थन लसकुस यानाच्वना। अथे हे नेवाः आइडलया यात्राय् मू जजयात ग्वाहालि यायेगु कथं पाहां जज जुयादीम्ह लोकंह्वाःम्ह म्ये हालामि संगीतकर्मी सानुबाबु महर्जनजुयात नं न्ह्यःने झायाः पाहांया थाय् नालादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे थन वय्कः ल्यूने च्वनाः ल्हाः संकादीगु खनी मला, व हे जुयाः वय्कःयात न्ह्यःने ब्वनाच्वना। गुलिं नं नां कयाः जिं सःताच्वना, ब्वनाच्वना, वय्कःपिन्त न्ह्यःने झायाः हे आसन ग्रहण यानादीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे थौंया मेम्ह पाहां जज लोकंह्वाःम्ह म्ये हालामि लय् चिनामि भाजु गोविन्द हिम्मत खड्गीजुयात नं थन लसकुस यानाच्वना। थ्व धइगु वय्कःपिन्त बीगु ग्वसाः खलःपाखें छगू हनाबना खः। व हे जुयाः न्ह्यःने झायाः आसन ग्रहण यानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। मेम्ह पाहां जज खः, झीम्ह लोकंह्वाःम्ह म्ये हालामि अले लय् चिनामि भाजु बुद्ध साय्मिजुयात नं थन न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे आसन ग्रहणया क्रमय् म्युजिक एरेन्जर, म्ये हालामि, हनेबहःम्ह म्ये हालामि भाजु, अथे हे पाहां जज कथं थःगु जिम्मेवारी कुबियादीम्ह हनेबहःम्ह म्ये हालामि भाजु नील शाक्यजुयात नं न्ह्यःने झायाः आसन ग्रहण यानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे नेपाल भाषा व नेपाली भाषाया यक्व हे संकिपाय् थः कलाकर्मी जुयाः म्हिते धुंकूम्ह पाहां जज मय्जु नगिना जोशीयात नं थन लसकुस यानाच्वना। आसन ग्रहणया हे क्रमय् पाहां जज हनेबहःम्ह म्ये हालामि नापं लाइभ ब्यान्ड कोअर्डिनेटर मय्जु लसता जोशीयात नं आसन ग्रहण यानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे मेम्ह पाहां जज म्ये हालामि मय्जु रिता महर्जनजुयात नं लसकुस यानाच्वना। अथे हे पाहां जज नापं लोकंह्वाःम्ह म्ये हालामि मय्जु दिपा महर्जनजुयात नं न्ह्यःने झायाः थाय् नालादीत इनाप यानाच्वना। वय्कः विशेष कारणं थन थ्यंकादी मफुगु सूचना बियाच्वना। अथे हे पाहां जज म्ये हालामि, लोकंह्वाःम्ह म्ये हालामि मय्जु रत्नशोभा महर्जनजुयात नं थन लसकुस यानाच्वना। अथे हे पाहां जज कथं ज्या यानादीम्ह लोकंह्वाःम्ह म्ये हालामि संगीत ह्यःमि मय्जु निशा देसारजुयात नं न्ह्यःने झायाः आसन ग्रहण यानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे थौं नेवाः आइडलया पाहां जज लोकंह्वाःम्ह लय् चिनामि भाजु जुगुल डंगोलजुयात नं लसकुस यानाच्वना। अथे हे पाहांया आसन ग्रहण यानादीत पाहां जज, म्ये हालामि नापं साहित्यकार भाजु अमरराज शर्माजुयात नं थाय् नालादीत इनाप यानाच्वना। अथे हाकनं म्ये हालामि लोकंह्वाःम्ह थौंया पाहां जज जुयाः झायादीम्ह मय्जु रमना श्रेष्ठजुयात नं यक्व यक्व लसकुस यानाच्वना। आसन ग्रहण याये क्रमय् लोकंह्वाःम्ह साहित्यकार मय्जु प्रतिसरा साय्मिजुयात नं आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे झीसं थ्व गुगु नं ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु खः, थः मांभाय् म्वाकेगु निंतिं, ल्यंकेगु निंतिं व च्वछायेगु निंतिं हे खः। नेपाः देशय् जक मखु, नेपाः देय् पिने नं मांभाय् प्रति माया उति हे जुयाच्वंगु झीसं बुखँ नं न्यनाच्वनागु खः, थीथी ज्याझ्वः नं खनाच्वनागु खः। अथे हे नेपाः देय् पिने सिक्किमपाखें, सिक्किम हे मांभाय् म्वाकेगु निंतिं थःगु कथं ज्वःमदुगु योगदान बियाच्वनादीपिं हनेबहःपिं भाजुपिं नं थन दी। वय्कः जुयादी सिक्किम नेवाः गुथिपाखें सांस्कृतिक ज्याझ्वःया सचिव विकास प्रधानजुयात नं पाहां कथं थाय् नालादीत इनाप यानाच्वना। अथे हे वय्कः नापं हे देवान प्रधानजु नं झायादीगु दु। वय्कः जुयादी सदम शाखा गुथिया नायः भाजु जुयादी। वय्कःयात नं पाहां कथं थाय् नालादीत इनाप यानाच्वना। वा माया वा वा, जिमिथाय् ला छि वा, जीवन खुसि चाय् चाचा हिले वा। हजुर, शकुन्तला। पक्कै नं जीवन खुसि चाय् व चाचा हिलेगु ला दहें दनि मला। थौं धाःसा झीपिं म्युजिक सिटीया हलय् चाःहुलेगु जुइ, छाय्धाःसा थौं नेवाः आइडल 1143 ल्ययेगु दिं खः। अले थुगु यात्रा न्ह्याकेगु निंतिं थःगु मू वंगु ई बियादीम्ह, सुरुनिसें थौं तक हे मू जज कथं भाला कुबियादीम्ह, अले नेपाः देय्‌या संगीत ख्यलय् वय्कलं जक मखु, वय्कःया छेँजः झीसं लुमंकेमाः, श्रद्धेय पन्नाकाजी शाक्यजुयात नं झीसं लुमंकेमाः। वय्कःया छेँजःपिन्सं वय्कलं बियादीगु तिबःयात, योगदानयात झीसं सुनापं नं तुलना याये फइ मखु। हजुर, पक्कै नं खः। मू जज प्रवेश मान शाक्यजुयात नं थःगु थाय् नालादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। ग्वसाःखलःया ब्वनय् म्युजिक सिटी हलय् थन थ्यंक झायाः ग्वसाःखलःयात हःपाः बियाच्वनादीपिं सकल भाषा ह्यःमि, संगीत ह्यःमि, संगीतकार भाजु मय्जुपिं, म्ये हालामि भाजु मय्जुपिं, भाषा ह्यःमि सकल हनेबहःपिं पाहांपिन्त नं थःगु हे थासय् च्याछिंक थाय् नालादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे, अथे हे, अथे हे लिसें थौं थ्व नेवाः आइडलयात थःगु छेँय् च्वनाः स्वयादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं थःगु टिभी स्क्रिन न्ह्यःने च्वनाः थःथः थासय् आसन ग्रहण यायेत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंयागु थुगु ज्याझ्वः डिसोम रमाइलो टेलिभिजनपाखें, नेपाः टिभीपाखें, अले युट्युब च्यानल, नेवाः आइडलया युट्युब च्यानल, फेसबुक पेजपाखें नं लाइभ स्वयाच्वनादीगु दु, तप्यंक स्वयाच्वनादीगु दु। छिकपिन्सं नं थःगु यामुक थःगु थासय् हे बांलाक च्वनादीत नं इनाप यानाच्वना। अले सांस्कृतिक ज्याझ्वः जूगु जुयाः सांस्कृतिक ज्याझ्वः जुइगु इलय् न्ह्यइपुकादीत नं इनाप यानाच्वना। अले छता खँ स्यू कि मस्यू छिकपिन्सं, सुंक च्वनीबलय् अथें जुइ मला, झीत ल्याय्म्ह मजुइगु खःसा, गबलें नं बुरा बुरी मजुइगु खःसा, बैस मवंकेगु खःसा चाहिँ लापा थाय् माः हं। व हे जुयाः सुयात नं। पलख से शकुन्तला। थौंया थ्व नेवाः आइडलया ज्याझ्वलय् हाकनं छकः झीसं पाहां ब्वनेगु झ्वलय् वरिष्ठ म्ये हालामि जुजुकाजी रञ्जितजुयात नं थन लसकुस यानाच्वना। अथे हे वरिष्ठ म्ये हालामि भाजु रत्न बेहोशीजुयात नं पाहां कथं थाय् नालादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। आसन ग्रहणया ज्याझ्वः थन हे क्वचाय्काच्वना। हाकनं हनेबहःपिं पाहांपिं झायादिल धाःसा वय्कःपिन्त हाकनं आसन ग्रहण याकेगु जुइ, उकियात निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा औपचारिक रूपं ज्याझ्वः न्ह्याके त्यना। उकिया निंतिं सांस्कृतिक ज्याझ्वः धाये धुन, पलख न्ह्यइपुके ला माःगु हे जुल। व हे जुयाः चर्या प्याखंपाखें आः छिकपिन्त लसकुस यानाच्वना। वय्कः खः मिस मय्जु अले वय्कः मिस खड्गी, अन्जिता खड्गी। वय्कःयात तःजिक लापा थानाः थन दबुलिइ लसकुस यानादिसँ। अले वय्कःया चर्या प्याखंपाखें छिकपिन्त नं न्ह्यइपुकादीत इनाप यानाच्वना। न्ह्यइपुकेगु जक मखु, मोबाइल एप्स, प्रभु पे एप्सपाखें छम्ह कन्टेस्टेन्टयात झीसं विजेता नं याये मानिगु जुयाः भोट नं बियाच्वनादिसँ। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, जिं न्हाचः हे धाये धुन, थौं झीगु ज्याझ्वः सांगीतिक ज्याझ्वः खः, सांस्कृतिक ज्याझ्वः खः। व हे जुयाः चर्या म्ये प्याखंपाखें दकलय् न्हापा छिकपिन्त लसकुस यानागु खः। अथेसां हाकनं छकः विशेष कथं लसकुस यायेगु ई वःगु दु। थौंया ज्याझ्वलय् थन थःगु मू वंगु ई बिया झायादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, थःगु छेँय् च्वनाः नेवाः आइडलयात स्वयाः थःगु नेवाः भाय्‌यात माया मतिना तयाच्वंपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं लिसें सकल हनेबहःपिं पाहांपिन्त लसकुस यासें थःगु लसकुस न्वचु तयेत नेवाः आइडलया कजि मय्जु, नेपाल खड्गी सेवा समितिया नायः मय्जु अन्जिता खड्गीजुयात थन इनाप यानाच्वना। झासँ वय्कःयात छकः हाकनं लापा थानाः, तःजिक लापा थानाः हनाबना तये। अले लसकुस न्वचुया निंतिं वय्कःयात थ्व माइक्रोफोन पियाछ्वना। यक्व यक्व सुभाय्। केहेँ मय्जु व किजा भाजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नेवाः आइडल हलिमय् न्हापांखुसी जूगु नेवाः आइडल धयाः जिमिसं धयावयाच्वनागु छिकपिन्सं स्यू हे जुइ। छाय्धाःसा थौं यक्व थन जिमिसं खंपिं अडियन्सपिं धइपिं झी थन कासामिपिनिगु हे थःथिति परिवारजन जू जूनि। छिकपिन्त जिं धाये म्वाः, नेवाः आइडल धइगु हलिमय् न्हापांखुसी जूगु थ्व ज्याझ्वः खः। थौंया ज्याझ्वःया सभानायः अथे धइगु नेवाः आइडल ज्याझ्वः ग्वसाः ग्वइगु फाल्कन इभेन्ट्स प्राइभेट लिमिटेडया नायः भाजु हनेबहःम्ह मनोज नेवाः खड्गीजु। अथे नेवाः आइडल ज्याझ्वःयात तःजिक ताःलाकेगु निंतिं न्हापांनिसें थौं तक जिमित हःपाः तिबः बियाः जिमि लिसलिसें नापनापं झायादीम्ह नेवाः आइडल ज्याझ्वःया मू जज भाजु प्रवेशमान शाक्यजु। अथे नेवाः आइडल ज्याझ्वःयात ताःलाकेगु निंतिं नेवाः ख्यलय् सञ्चारकर्मी अथवा म्ये हालेमि ज्या यानादियाः संगीत क्षेत्रय् मांभाय्‌यात थकायेगु निंतिं नेपाल भाषापाखें म्ये हालाः थःगु ज्वः मदुगु योगदान बिया च्वनादीपिं सकल म्ये हालेमिपिं, जिमिगु ज्याझ्वःयात ताःलाकेगु निंतिं जिमिसं धाःबलय् जिमित पाहां जज कथं जिमिसं धाःबलय् थन झायादिल। अले न्हू वःपिं कासामिपिन्त जजमेन्ट यायेगु हिसाबं पाहां जजपाखें झायादीपिं, थन न्ह्यःने दीपिं छसिकथं पाहां जजपिं न्ह्यथना नां काये धुंकल। जिं थन खनाच्वंगु दु भाजु सुरेश प्रधानज्यू, अथे नील शाक्य भाजुजु, अथे सानुबाबु महर्जनज्यू, लसता जोशीजु, अले जिं थन प्रतिसरा म्यामपिं नं जिं खनाच्वंगु दु। वय्कःपिं पाहां जजयात जिं हनाबना तसें थौं नेवाः आइडलया ज्याझ्वः स्वयेत छिकपिं तापाकंनिसें थन झायादीगु जुल। यक्वस्यां यलय् च्वनाः नं थ्व म्युजिक सिटी मखं धइपिं नं खः। छिकपिन्त भतिचा थाकुल जुइ, उकिया निंतिं नं जि ग्वसाः खलःपाखें क्षमा फ्वनाच्वना। नेवाः आइडल ज्याझ्वःयात ताःलाकेगु निंतिं जितः ग्वसाः खलःया टिमय् च्वनाः ग्वाहालि यानादीपिं जि टिमय् च्वंपिं ग्वसाः खलःया टिम, जिं वय्कःपिनिगु नां कायेमाः। छुं ई लिपा वय्कःपिन्त झीसं थन लसकुस यानाः वय्कःपिनिगु म्हसीका नं झीसं बीगु जुल। झी सकसियां म्हस्यूपिं म्ये हालीम्ह संगीतकार, अले थ्व नेवाः आइडल ज्याझ्वः ताःलाकेगु निंतिं झीत न्हापांनिसें ग्वाहालि यानाः ग्वसाः खलःयापट्टि दुजः जुयादीम्ह भाजु पवित्र कसाःजु, वय्कः थन जिं मखनाच्वंगु दु। भाजु पवित्र कसाःजु, अथे आइटी सेक्टरय् जिमित ग्वाहालि यानाच्वंगु, छिकपिन्सं गुलि नं नेवाः आइडल ज्याझ्वः खनादिल, व दक्व ब्यानर डिजाइननिसें कयाः नेवाः आइडलया ब्याज छिकपिन्सं स्वयादिल। व ब्याज डिजाइन यानादीम्ह आइटी सेक्टरया भाजु सुरेश श्रेष्ठज्यू, अथे नेपाल भाषा ख्यःया न्हापांम्ह मिसा उपन्यासकार शशिकला मानन्धरजु, वय्कः नं ग्वसाः खलःया टिमय् दु। अथे झी दक्वस्यां म्हस्यूम्ह हे खः, जिं वय्कःयात म्हसीकेमाः उलि जिं मखं थें च्वं, तर अय्सां नं नेवाः संकिपा वय्कलं यानादीगु योगदान छिकपिन्सं स्यू हे जुल। नकतिनि यक्व यक्व म्युजिक भिडियो नं दय्कादीम्ह, नेवाः ख्यलय्याम्हपट्टि निर्देशक धयाः म्हस्यूम्ह भाजु पवन जोशीजु। लिसें नेवाः आइडलयात मतिना यानाः नेपाल देशं जक मखु, पिनेनिसें झायादीम्ह खेतला, जिं नकतिनि पोइट आइडल नं स्वयागु खः। सिक्किमय् च्वंपिन्सं तसकं न्वस्याकी हं, जि थः हे देशय् वयाः नं परदेश जुल धयाः नं जिं न्यना ला। वय्कःपिन्सं नेवाः आइडलयात मतिना यानाः सिक्किमंनिसें थन झायादीम्ह सिक्किम नेवाः गुथिया भाजु, वय्कःया जिं नां ल्वःमन। हजुर, विकास प्रधानज्यू, विकास प्रधानज्यू लिसें वय्कःया पासा नं झायादिल। अले थन झायादीपिं सकल कासामिया थःथितिपिं परिवारजनपिं सकलसित जिगु पाखें हाकनं छकः लसकुस अले हनाबना। जिं थथे यानाः ग्वसाः खलःपाखें नेवाः आइडलया प्रमुखया हैसियतं छुं भतिचा नेवाः आइडलया पति जिं छिकपिन्त भतिचासां पृष्ठभूमि धायेमाः थें जिं ताय्काच्वनागु दु। छाय्धाःसा थ्व हलिमय् न्हापांखुसी जूगु नेवाः आइडल गुलि तक जिमिसं स्ट्रगल यायेमाल धाःसा व न्हू एक्सपिरियन्स जूगुलिं थन झीसं टिम मिले यायेमाःगु जुल। गथे छिकपिन्सं थन म्युजिसियनपिं खनादिल, अथे साउन्ड सिस्टम खनादिल, क्यामेराम्यान खनादिल, लाइटम्यान खनादिल, वय्कःपिं दक्वसिनं नं कोअर्डिनेसन यानाः जक थ्व ज्याझ्वः सम्भव जुइगु खः। अय्जूगुलिं नेवाः ख्यलय् झीसं यक्व खँ, नेपाल भाषां एक त थौंकन्हय् झी मस्तय्सं नेवाः खँ हे मल्हाये धुंगु स्थिति, थ्व धेंधेंबल्लाःय् भाग मकाये धुंगु अवस्था नं झीसं सकसियां नं स्यू हे जुल। उकियात च्यूताः तयाः जिमिसं 2076 सालय् थ्व नेवाः आइडल यायेगु धयाः ग्वसाः ग्वइगु खः। तर नेपालय् जक मखु, थ्व सकल हलिमय् थ्वगु थ्व कोरोनाया पति हुनिं यानाः झीसं थ्व ज्याझ्वः दिकेमाल। जिमिसं अझ आयोजना यायेगु पति हिसाबं नेवाः आइडल छाने यायेगु निंतिं येँ यल ख्वप जक मखु, नेपालभरि हे झीसं कासामिपिं मालेगु धयाः नं खँ जूगु खः। लिसें सिक्किम, दार्जिलिङपाखें नं कासामि मालेगु धयाः नं खँ जूगु खः। तर कोरोनाया हुनिं झीसं कासामिपिं अन थ्यंक माले नं मफुत। लिसें येँ यल ख्वप बाहेक झीसं भतिचा तापाक वनेमाल धाःसा हेटौँडापाखें, अले चितवन, बुटवल, उलि बाहेक चाहिँ अन उखे चाहिँ नेवाः खँ मल्हाये धुंगु स्थिति नं जूगुलिं झीसं कासामिपिं काये मफयाच्वंगु अवस्था नं दु। तर जिमित आः छगू तसकं लसता वःगु पति खँ छु धाःसा, झीसं थ्व नेवाः आइडल याये धुंकाः चाहिँ आः चाहिँ नेवाः भाषां नं खँ ल्हायेमाः है। छाय्धाःसा छगू अवसर चाहिँ क्रिएट जुइ धुंकल। झीसं म्ये हालाः नं नेवाः आइडलय् भाग काये खनी धइगु छगू प्लेटफर्म खुले जुइ धुंकूगु जूगुलिं थ्व नेवाः आइडलं यानाः छुं भचा जिमिसं तयागु आजु धइगु मां भाय्‌यात म्वाकेगु निंतिं, मां भाय् संरक्षण यायेगु निंतिं झीसं थ्व ग्वसाः ग्वइगु जूगुलिं छुं भचा चाहिँ च्यूताः वय्कःपिन्सं तयाः मेगु सिजनया लागि नं सलंसः कासामिपिं तयार जुइ धुंकल धाःगु नं जिमिसं न्यनाच्वनागु दु। थ्व छगू तःधंगु लसताया खँ खः थें जिं ताय्काच्वनागु दु। खय्‌त ला छिकपिन्सं नेवाः आइडलया युट्युबय् स्वयादिल धाःसा झीगु 6 हप्ता जक जुल, 6 हप्ता झीसं 28 एपिसोड क्यने धुन। थौं झीगु डिसहोमपाखें रमाइलो टिभी अले नेपाः च्यानलय् लिसें नेवाः आइडलया युट्युबय् नं छिकपिन्सं नेवाः आइडल लाइभ जुइच्वंगु स्वये खंगु जुल। 28 हप्ता झीसं याःसां नं थुकिया होमवर्क धाःसा जिमिसं यानागु 5 वर्ष मयाये धुंकल। 1 वर्ष ला जिमिसं सुटिङ जक याना। अले नेवाः ख्यलय् गुलि जक थाकुइ धयाः जिं छुं भचा छिकपिनिगु ई कयाः खँ ल्हाये। अनं लिपा धयागु छिकपिनिगु उत्सुकता दय् जू, थौं नेवाः आइडल सु जुइ ले धयाः छिकपिन्सं धैर्य यानाः स्वयेमाःगु हे जुइगु जूगुलिं थौंया दिं नेवाः आइडलया लागि प्वंकादीत नं जिं सकल थन झायादीपिं हनेबहःपिन्त इनाप यानाच्वना। जिमिसं थ्व 1 वर्ष दत थ्व झीसं नेवाः आइडल गथे यानाः याः, टिभी ब्रोडकास्ट गय् यानाः याः, थ्व दक्व छगू एक्सपिरियन्स थें जिमिसं ताय्काच्वनागु दु। हनेबहःपिं जजपिं सकसियां जिमित थुलि हःपाः बियादिल, नापनापं जुयादिल। उकिया निंतिं नं जिं यक्व यक्व सुभाय् देछायेमाः, छाय्धाःसा थ्व तःधंगु पति छगू चाहिँ धेंधेंबल्लाः खनीसा जिमिसं चाहिँ आः गथे यानाः झीसं छगू म्युजिक भिडियो दय्कूसां नं 1 हप्ता जक झीत ब्यूसां गाल। होमवर्क याइबलय् नं छुं मखुसां 1 महिना झीसं होमवर्क याःसां नं सिधइगु पति ज्या जुल। तर थ्व नेवाः आइडल यायेगु धइगु तसकं हे तःधंगु ज्या खनीसा थ्व हलिमय् न्हापांखुसी जूगु। अले थ्व हानं झीसं एक्सपिरियन्स नं मरु जूगु जूगुलिं थ्व न्हापांखुसी झीसं ज्या यानाबलय् छगू चुनौती चाहिँ यक्व हे वल। एक त झीत प्राकृतिक रूपं नं चुनौती वल धाःसा लिसें चाहिँ तसकं दुःख खँ जिं ताय्कूगु धइगु झी हनेबहःपिं म्ये हालिपिं, वय्कःपिं संगीतकर्मीपिं यक्व दी थन, तर वय्कःपिन्त जिगु छगू रिक्वेस्ट छु दु धाःसा छिकपिं थः जक म्ये हालादी मते नं, मदियादीत नं जिं इनाप यानाच्वना। छिकपिन्सं थः शिक्षा चाहिँ उत्पादन यानादिसँ, छिकपिन्सं स्यनादिसँ जु। अथे जुल धाःसा चाहिँ तसकं बांलाइ थें जिं ताय्काच्वनागु दु। झी मस्तय्सं थौं इङ्ग्लिस म्ये हाली। थौंकन्हय् मांबौपिन्सं छु यानादी? बरु मस्तय्त फरवर्ड यायेगु निंतिं इङ्ग्लिस भाय् स्यनाच्वनी ला। तर नेपाल भाषा स्यनाबी मखु छु। नेपाल भाषा स्यनीकि छु ब्याकवर्ड हे जुइगु खः ला? व चाहिँ याना मतित जिं स्वकुमि भाजु मय्जुपिं थन झीत युट्युबय् नं स्वयादिल। तसकं हे दुःख ताः, नेपाल भाषा झीसं न्हंका वने धुंकल। झी हे थः मां अबु जुयाः नं झीसं झी मस्तय्त नेवाः भाय् मस्यने धुंकल छु। व छाय् ला धाःसा जिमिसं स्वयेबलय् जि थःम्हस्यां हे नेपाल भाषाय् मास्टर यानाच्वनागु पति जूगु जुनि जितः छु लगे जू धाःसा थ्व झीगु भाषा इतिहास सय्केगु धइगु झीगु पति अधिकारया खँ खः नि सा। जिं गथे नेवाः भाय् ल्हाये सः, तर नेपाल भाषा क्याम्पसय् ब्वं वंबलय् चाहिँ नेपाल भाषा संरक्षण यायेत झी हनेबहःपिन्सं गुलि टेवा यानातःगु दु धइगु खँ चाहिँ जिं नेपाल भाषा क्याम्पसय् ब्वने धुंकाः चाहिँ सिल। अय्जूगुलिं थन झायादीपिं सुनानं ब्याचलर यानादीगु खःसा थन नेपाल भाषा क्याम्पस ब्वनादीपिन्सं नं मास्टर यानादीत नं जिं इनाप यानाच्वना। छाय्धाःसा वय्कःपिन्सं यक्व संघर्ष यानातःगु दु थ्व नेपाल भाषा मां भाय्‌यात बचय् यायेगु निंतिं। थुइत चाहिँ मल्लकालीन इलय् छिकपिन्सं स्यू मस्यू, नेवाः भाय् हे खँल्हाबल्हा याइ। कामकाजी भाषा धयाः नेवाः भाय् याइगु खः अबलय्। मल्लकालीन स्थिति, राजापिन्सं हे नेवाः भाय् खँ ल्हाइ। अबलय् छिकपिन्सं स्यू मस्यू, राजमति मेयात नेसनल सङ धयाः नं धायेगु यानाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं झी संगीत क्षेत्रय् मल्लकालीन इलय्‌निसें हे दु जुनि, थुइत संरक्षण झीसं मयाःसा आः सुनां याइ, खः कि मखु? अवश्य नं खः थें च्वं। झीसं हे थुइत संरक्षण यायेमाःगु जुनि हे थ्व न्हू समय सापेक्ष धयाः नं धयादिल गुम्हेस्यां, समय सापेक्ष रूपं झीसं नेवाः आइडल ज्याझ्वः ग्वसाः ग्वयागु खः। अय्‌जूगुलिं थुकित माया यानाः मतिना यानादीत नं इनाप यानाच्वना। जिमिसं कैयौं पटक सुटिङ याइबलय् नं छु धयाच्वना धाःसा युट्युब च्यानल झीसं न्हू न्हू खोले न्हू खः, झीसं मस्यू अझ नं युट्युब च्यानल धाःगु छु खः, उकित सब्स्क्राइब यायेमाः धाःगु छु, उकित मोनिटाइज यायेमाः धाःगु छु, व झीसं सिया मच्वंगु अवस्था खः। छाय् धाःसा नेपाल भाषां म्ये हालीपिन्सं यक्वस्यां सी मखु, अले नेपाल भाषां म्ये हालीबलय् छु धाःगु छु धाःगु थें च्वनी। झी चाहिँ व हे खय्‌तय्‌सं हालीगु नेपाली म्ये चाहिँ न्यने वं, इङ्ग्लिस म्ये नं न्यने वं, सब्स्क्राइब नं याये वं, डान्स नं याये वं। नेपाल भाषा मसःपिन्त झीसं इमिगु च्यानल जक छाय् स्वयेगु, खः कि मखु? जितः चाहिँ अथे ताः। अय्‌जूगुलिं झीसं थःगु संगीतत म्वाकेगु निंतिं नेपाल भाषा स्वयादिसँ, न्यनादिसँ धायेगु थौं झीगु थन म्युजिसियनपिं नं यक्वस्यां वय्‌कःपिं नेवाः, यक्व गैर नेवाःपिं नं दु, तर वय्‌कःपिन्सं मां भाय्‌यात मतिना यानाः प्र्याक्टिस यानाः, छाय्‌धाःसा संगीतको कुनै भाषा हुँदैन धाइ नि ला नेपाली भाषां। संगीतया कुनै धर्म नं दइ मखु, जात नं दइ मखु, संगीत धयागु आनन्द कायेगु निंतिं जूगु जुनि। झीसं समय सापेक्ष रूपं मस्तय्‌त नेपाल भाषा स्यनेगु निंतिं नं छगू छगू अवसर दय्‌केगु निंतिं नेवाः आइडल ग्वसाः ग्वयागु खः। थौं झीसं नेवाः आइडलया ग्रान्ड फिनाले धयाः लुने छिकपिन्सं स्वया नं दी। नेवाः आइडलया ग्रान्ड फिनाले धायेसाथं छिकपिनिगु मनय् भचा भचा ढुकढुक ढुकढुक नं जुइच्वं, अवश्य नं जुइ ला। च्वय् च्वय् स्वयादीपिं केहेँ मय्‌जुपिन्सं नेवाः भाय् मसयाः भचा भचा खँल्हाबल्हा यानाच्वंगु थें नं जिं ताय्‌काच्वना। वय्‌कःपिन्त थन ध्यान आकर्षण यानादीत नं इनाप यानाच्वना। थौं नेवाः आइडल सु जुइ थें च्वं छिकपिन्त? सु जुइ थें च्वं? अले, अले मेगु छगू जक नां न्यना थें च्वं जि। छिकपिनिगु थ्व हे ढुकढुकत कायम यानाः थ्व ज्याझ्वःया सुरुनिसें अन्त्य तक थथे यानाः धैर्य यानाच्वनादीत इनाप यानाच्वना। झी थन लाइभ टेलिकास्ट जुइच्वंगु दु। डिस होमियोपति नेपाः च्यानल, अथे रमाइलो च्यानल, अथे युट्युब, छिकपिं अडियन्सपिं नं क्यनाच्वंगु जुनि अनुशासनय् च्वनादीत नं जिं इनाप यानाच्वना। छुं ई लिपा झीसं औपचारिक ज्याझ्वः सुरु यायेगु जुइ। अनंलिपा चाहिँ टप 10, टप 5 या प्रस्तुति नं स्वयेगु जुइ। लिसें नेवाः आइडलयात थौंया ग्रान्ड फिनाले तक थ्यंकेगु निंतिं जिमित हरेक क्षेत्रं ग्वाहालि यानादीपिं, गथे कि झीगु स्पोन्सरपिं डिस होम जुल, अथे नेपाल टेलिकम जुल, लिसें भोटिङ, डिजिटल भोटिङ पार्टनर प्रभु पे जुल, अले थीथी म्युजिसियन, साउन्ड सिस्टम, वय्‌कःपिं सकसित नं झीसं थौं मतिनाया चिं नं बीगु जुइ। अय्‌जुयाः छिकपिन्त धैर्य यानाच्वनादीत जिं इनाप यानाच्वना। अले लिसें जिं छता खँ थप हे यायेमाः थें जिं ताय्‌काच्वनागु दु। व धइ छिकपिन्सं यक्वस्यां नं भोगे याये धुंकल, जिं थःगु कासामिपिन्सं थन ब्वति कयाच्वंगु दु जुनि। थ्व भोटिङ राउन्ड छाय् याःगु ले धइ छगू क्वेसन ला अवश्य नं दु। भोटिङ राउन्डं जजमेन्ट मयाःसां ज्यू नं धइ नं छिकपिन्त लगे जू नं खः। तर जिं छिकपिन्त स्पष्टीकरण छु याये धाःसा, नेवाः आइडल धायेसारकं जिमित क्वेसन छु न्यनी धाःसा, थ्व फ्रेन्चाइज खः ला धयाः न्यनी छु। अले जिमिसं पहिला पहिला जिमित नं अप्ठ्यारो लगे जू। फ्रेन्चाइज, फ्रेन्चाइज जिमिसं छाय्‌धाःसा ग्वसाः खलः नं काये मखु धयाः खँ जू खः। थ्व मकाल धाःसा चाहिँ भचिचा स्टारडम दुनि व क्रेज चाहिँ घटे जुइ खनी सा छु। ओहो, थ्व नेवाः आइडल फ्रेन्चाइज मखनि, छिमिसं थः हे छु छु याइ स्वये का धयाः स्वइपिं नं यक्व हे दु जिं ताल मला। तर जिमि ग्वसाः खलःयापट्टि आजु चाहिँ छु खः ले धाःसा, फ्रेन्चाइज काल धाःसा वय्‌कःपिनिगु थेम अनुसारं झी वनेमाली। वय्‌कःपिन्सं छु धाल अथे यायेमाली। झीगु देशयापट्टि ध्यबा दक्वं विदेशय् तयेमाली। वय्‌कःपिन्सं धाःगु किसिमं झी वनेमाली। गथे कि छिकपिन्सं खः नेपाल आइडल धाइबलय् नेपाल आइडलयापट्टि थेम म्युजिक नं इन्डियन आइडल थें तुं जुयाच्वंगु दु ला। थ्व चाहिँ छिकपिं म्ये हालीपिं संगीतकर्मीपिन्सं बिचाः यायेमाःगु चिज। थ्व फ्रेन्चाइज धाःगु चाहिँ जिं कायेमाः आवश्यकता चाहिँ मखु। अय्‌जूगुलिं झीगु मौलिकता ढालायेगु निंतिं हे झीसं थःगु हिसाबं नेवाः आइडल ग्वसाः ग्वयागु खः। थुकिया थेम म्युजिक निंतिं नं जिमिसं यक्व हे होमवर्क यानागु जुल। थेम म्युजिक विशेष यानाः यक्व यक्व सुभाय् बीमाः जिं हनेबहःम्ह वरिष्ठ संगीतकर्मी गोविन्द ह्युमतजुयात नं यक्व यक्व सुभाय् बीमाः। थुके लय् चिनादी, निम्हस्यां लय् चिनादीगु खः, झी पवन जोशी दाइ अथे गोविन्द दाइयात नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वनेमाः। सतीश महर्जनजु वय्‌कः थौं झायामदी, अथे दीपा महर्जनजु वय्‌कःपिनिगु थः हे ज्याझ्वः जूगुलिं, रत्नशोभा महर्जनजु वय्‌कःपिं थः हे ज्याझ्वः जूगुलिं थौं वये मखन। तर अय्‌सां तबि नं जिमिसं सुरुवात धइ छुं याये ला धायेबलय् थेम म्युजिकपाखें यानागु। छिकपिन्सं न्यनीबलय् थेम म्युजिक बांलाः कि बांमलाः? बांलाः ला। नेपाःया संगीत खः, नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू खः नेवाः आइडल। तसकं हे बांलाःपट्टि लय् चिना यानादीगुलिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। खय्‌त ला जि थन मेगु 1 घण्टा न्ववाः धाःसा नं जिं न्ववाये जी। तर अय्‌सां तबि छिकपिन्त अवश्य नं बोर जी। थन मस्त मस्त नं ब्वना वयाच्वंगु जूगुलिं छिकपिन्त जिं ताःई काये मखु। नेवाः आइडलयात सक्सेस यायेत छिकपिं थौं झायादीपिं हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं लिसें जिमित युट्युब च्यानलय् स्वयादीपिं, अले नेपाः च्यानल व डेस होमया रमाइलो टिभी स्वयादीपिं स्वकुमि भाजु मय्‌जु सकलसित लसकुस यानाच्वना। झीगु युट्युब च्यानल चाहिँ सब्स्क्राइब याये निंतिं इनाप यानाच्वना। छाय्‌धाःसा सब्स्क्राइब मन्त धाःसा, ओ, छिमिसं यानाच्वंगु चाहिँ यक्व प्रचार मजू खनिसा धइगु नं छगू लिच्वः वइ जूगुलिं छिकपिं थौं नं थन मोबाइल दुसा छिकपिनिगु मोबाइलय् डाटा खोले यानाः युट्युबय् वनाः सब्स्क्राइब यानादीत नं इनाप यानाच्वना। झीसं गुलि कुतः याःसां तबि नं व भ्युज, अले व सब्स्क्राइब याः कि मयाः, उकिं चाहिँ तसकं हे रिजल्ट चाहिँ पाइगु खनिसा छु। ए, थुमिला भ्युज हे मवःनि खनिसा धयाः नं ताइ। खयेत ला थ्व न्हापांखुसी जूगु धयाः झीसं बारम्बार धयाच्वनागु हे खःसां तबि नं, तर मनूतय्‌सं स्वइ हे भ्युज। तर झीसं याःगु आः नेपाल भाषां म्ये हालाच्वनीबलय् ला यक्वस्यां स्वइ नं मखु जुल, गैर नेवाःतय्‌सं ला अवश्य नं स्वइ मखु जुल। इमिसं एक त भाषा हे थुइ मखु, छु धाः छु धाः थें जुइ। तर झी चाहिँ गुलि मर्ख धाःसा झीत ला निगू नं भाषा सः जुइ, झीसं मेपिनिगु नं स्वइ जुल, अले वय्‌कःपिनिगु सब्स्क्राइब नं बढे जुइ जुल। आः झीसं प्याखं नं नेवाः भाषां ल्हुइनु, झीसं फेसबुकय् तइबलय् नं नेवाः भाषां झीसं भाषा प्रयोग यात धाःसा अवश्य झीगु भाषा नं छ्यलेबलय् वनाच्वनी। न्हापा गथे खः अथे नं कामकाजी भाषा कायम याये निंतिं झी सकसियां नं कुतः याये। ठीक जू? यक्व यक्व सुभाय्, जिगु खँ न्यनादिल, थथे यानाः प्रतिक्रिया नं बियादिल। जिं छिकपिन्त न्ह्यब्वयेकेगु उद्देश्यं जक थथे यानाः छिकपिन्त खँल्हाबल्हा याये थें तुं यानाः जक न्वचु तयाच्वनागु जुल। खयेत ला जितः छिकपिं सकलसित लसकुस यायेत थन ब्वनागु जू, जूसां नं तबि नं जिं नेवाः आइडलया बारे नं धयागु जुल। छिकपिन्त न्ह्याचः धाःथें झीगु ज्याझ्वः स्वयेबलय् ताःहाकः थें च्वं, तर यक्व हे चिहाकः। थौं झीसं विशेष यानाः आः झीसं न्ह्याचःयागु पति सेक्सनय् झीसं निम्ह कासामिपिनिगु जजमेन्ट जुइ धुंकल, वय्‌कःपिन्सं थःगु प्रस्तुति नं क्यने धुंकल, वय्‌कःपिनिगु जजमेन्ट जुइ धुंकल। आः जजमेन्ट धुंकाः झीसं वय्‌कःपिनिगु भोटिङ नं चाये धुंकूगु जुल। जजमेन्ट प्लस भोटिङ प्लस ग्वसाः खलःपाखें वय्‌कःपिनिगु जजमेन्ट जुइ जुल। अले झीसं छुं ई लिपा नेवाः आइडल 1143 घोषणा यायेगु जुल। आः धाःसा झीसं लिपा वय्‌कःपिनिगु हाकनं छकः प्रस्तुति नं स्वयेगु जुल। लिसें झी हनेबहःपिं पाहां जजपिनिगु नं प्रस्तुति स्वयेगु जुनि। जिं छिकपिनिगु ताःई मकासे थन तापाकंनिसें झायादीपिं जिमित मतिना यानाः, मांभाय्‌यात मतिना यानाः थन झायादीपिं हनेबहःपिं सकलसित लसकुस यासें जि नं बाय्, सुभाय्, जय मांभाय्। हेलो। हजुर, स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थुगु ज्याझ्वःया कजि हनेबहःम्ह मय्‌जु अन्जिता खड्गीपाखें ग्वसाः खलःपाखें औपचारिक रूपं लसकुस जुइ धुंकूगु हे जुल। लसकुस न्वचुपाखें वय्‌कलं लसकुस याना हे दी धुंकूगु दु। हाकनं छकः लसकुस यानाच्वना। औपचारिक लसकुस जुइ धुंकाः हनेबहःपिं पाहांपिन्त ग्वसाः खलःपाखें हनाबना तयेगु जुइ। उकिया निंतिं ग्वसाः खलःपाखें मय्‌जु दुर्गाजुयात खादा ज्वनाः पाहांपिन्त खादा क्वखाय्‌कादीत इनाप यानाच्वना, हनाबना तयादीत इनाप यानाच्वना। व धुंकाः न्हाचः धाःथें झीगु पति थिम म्युजिक युनिक हे खः, सकसित यःगु हे खः। व हे थिम म्युजिकपाखें थौंयागु थुगु ज्याझ्वः औपचारिक रूपं उलेज्या जुइगु जुइ। उकिं न्ह्यः चाहिँ दकलय् न्हापा हनेबहःपिं पाहांपिन्त खादा क्वखाय्‌काः हनाबना तयेगु जुइ। आः धाःसा नेवाः आइडलया औपचारिक उलेज्या यायेगु जुइ। वय्‌कःया निंतिं नेवाः आइडलया टप 5 कन्टेस्टेन्टपिसं नेवाः आइडलया थिम म्युजिक हालाः उलेज्या यायेगु जुइ। वय्‌कःपिं खः भाजु जितेन्द्र शाक्यजु, भाजु मन्जिल शाक्यजु, टप 5 पाखें थिम म्युजिक भाजु पूर्ण कुमार अवालेजु, भाजु राम महर्जनजु, भाजु सुमन शाक्यजु। लिसें टप 10या कन्टेस्टेन्ट, टप 10 तक ब्वति काये धुंकूम्ह मय्‌जु अगिना तण्डुकारजुयात नं थन थिम म्युजिक लागि हालेत इनाप यानाच्वना। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि। वयेगु छगू तःधंगु दबू नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्‌केनु। नेवाः आइडल, नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। नेवाः आइडल। यक्व यक्व सुभाय् सकल टप 5 कन्टेस्टेन्ट भाजु, अले मय्जु अगिना तण्डुकारजुयात। आः हाकनं छकः थ्व हे ट्र्याक मेखे झी नेवाः वसः फुनातःपिं बांबांलाःपिं मय्जुपिन्सं प्याखं हुलाः झीगु थौंयागु ज्याझ्वःत औपचारिक रूपं उलेज्या यानादी, भलसा कयाः न्ह्याइपुकादी धकाः। वय्कःपिन्त नं भिन्तुना। नापं थन दबुलिइ लसकुस यानाच्वना। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वयेगु छगू तःधंगु दबू। नेवाः आइडल। हलिमय् थ्वय्केनु। नेवाः आइडल। नेवाः म्हसीका ब्वयेनु। नेवाः आइडल। सकल नेपाःमिया। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। नेवाः आइडल। यक्व यक्व सुभाय् केहेँ मय्जुपिन्त, यक्व हे न्ह्याइपुसे च्वंक नेवाः आइडलया थेमय् प्याखं ल्हुयादिल। हजुर, झीगु थौंयागु थुगु ज्याझ्वः औपचारिक रूपं उलेज्या जुइधुंकूगु दु। थौंयागु थुगु यात्रा क्वःजिगु निंतिं हनेबहःपिन्सं तिबः बिया मदीगु खःसा, हनेबहःपिनिगु सुवाः मदुगु खःसा थन तक पक्कै नं थ्यने फइ मखु खः। उखें नं न्हाचःनिसें, जिं न्हाचः हे धया, झीगु ज्याझ्वः 2 घण्टा लिपा सुरु जूगु जुल। अझ नं ताःहाकः तिनि, छाय्धाःसा थुगु सांगीतिक ज्याझ्वः खः। उलि जक मखु, सांगीतिक ज्याझ्वः जक मखु, छम्ह नेवाः आइडल, न्हापांखुसी जूगु नेवाः आइडल 1143 ल्ययेगु दिं खः। ताःहाकः जुइ, उकिया निंतिं धैर्य धारण यानाः च्वनादीत इनाप यानाच्वना। थ्व इलय् झीत सुवाः बियादीम्ह हनेबहःम्ह, झीसं लुमंके माःम्ह, झीगु थुगु ज्याझ्वःया सल्लाहकार जनकवि दुर्गालाल श्रेष्ठ, अथे हे हनेबहःम्ह संगीतकार, म्ये हालामि व संगीत ख्यःया ह्यःमि लोकंह्वाःम्ह भृगुराम श्रेष्ठजुं नं झीत सुवाः बियादीगु दु। वय्कःया सुवाः, वय्कःपिनिगु सुवाः छकः झी न्यनेगु जुइ। वय्कःपिनिगु भिन्तुना न्वचु थन स्क्रिनय् प्ले जुइ, व हे झीसं न्यनेगु जुइ। अले थन हे वय्कःपिन्त लुमंकेगु नं जुइ, श्रद्धा देछायेगु नं जुइ। हनेबहःपिं साहित्यकार, हनेबहःम्ह लोकंह्वाःम्ह जनकवि दुर्गालाल श्रेष्ठजुयागु स्पिच न्वचु झीसं न्यनेगु जुइ। अथे हे भृगुराम श्रेष्ठजुयागु भिन्तुना न्वचु नं न्यनेगु जुइ। थन टेक्निकल्ली उगु ज्या मिले यानाच्वनादीगु दु। अथे हे झीत सिल्भिया राजोपाध्यायजु, सानुबाबु महर्जनजु, अथे दीपक मल्होत्रा, म्ये हालामि हनेबहःम्ह मय्जु दीपा महर्जनजु, गंगा महर्जनजु, अथे हे रत्नशोभा महर्जनजुपिन्सं नं भिन्तुना न्वचु बियादीगु खः। वय्कःपिनिगु भिन्तुना अथे हे छिकपिनिगु माया मतिनां हे नेवाः आइडल थौं थन तक थ्यंगु खः। स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेवाः आइडलया भोटिङ, लाइभ भोटिङ जुया नं च्वंगु दु। छिकपिन्सं थःम्हं यःम्ह नेवाः आइडल यायेगु खःसा व स्वयेगु खःसा यक्व यक्व हे भोटिङ नं यानादिसँ। अले छिकपिं थः छेँय् च्वनादीपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं नं थःगु मोबाइल लिकनाः थःम्हं फक्व भोटिङ यायेत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। हजुर, 100 म्ह ब्वतिकामि पाखें 7 म्ह ब्वतिकामि, अले व धुंकाः 30 म्ह ब्वतिकामि, अथे हे 15 म्ह ब्वतिकामि, उकी नं 10 म्ह, उकी नं ल्ययाः न्याम्हपाखें थौं छम्ह नेवाः आइडल ल्ययेगु जुइ। झीसं टप 5 या व गुलि नं ब्वति काःमिपिनिगु पर्फर्मेन्स टिभीपाखें, मोबाइलपाखें जक स्वयाच्वनागु खः धाःसा थौं टप 5 या पर्फर्मेन्स थन लाइभ स्वयेगु जुइ। उकिया लिधंसाय् नं छिकपिन्सं थःत यःम्ह छम्ह कन्टेस्टेन्टयात भोट बियादी फइ। अले नेवाः आइडल 1143 घोषणा यानादी फइ। व दक्वं छिकपिनिगु हे ल्हातय् दु। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौंया थ्व ईयात झःझः धाय्केत सांस्कृतिक यात्रापाखें दकलय् न्हापालाक नेवाः आइडलया टप 5 दुने ताःलाःपिं सकल भाजुपिन्त लसकुस यासेंलि दकलय् न्हापां जिं थौंया थ्व दबुलिइ थःगु म्ये प्रस्तुत यायेत भाजु जितेन्द्र शाक्यजुयात थन इनाप यानाच्वना। छु जितेन्द्र शाक्य हे थुगुसिया न्हापांम्ह नेवाः आइडल जुयादी ला? जुयादी कि मदी? भोट यानादीगु खः कि मखु? अथे खःसा वय्कःयात तःजिक लापा थानाः थन दबुलिइ लसकुस यानादिसँ, अले वय्कःया पर्फर्मेन्स नं स्वयादिसँ। मोबाइल लिकनाः भोटिङ नं सुरु यानादिसँ। सुभाय्। ज्वजलपा सकसितं नं। थौं छपु चाहिँ तसकं लोकं हाःगु म्ये, झीगु लोक म्ये खः थ्व। थ्व म्येत चाहिँ हालादीम्ह झी नेवाः आइडलया चाहिँ मू जज प्रवेशमान शाक्यज्यू खःसा, थुइत च्वयादीम्ह चाहिँ बासु पासाज्यू खः। न्यनादिसँ। वा माया वा वा, जिमिथाय् ला छि वा। जीवन खुसि छाय् चाचा हिले वा। वा माया वा वा, जिमिथाय् ला छि वा। जीवन खुसि छाय् चाचा हिले वा। जीवन खुसि छाय् चाचा हिले वा। बखु कासामित ब्वया जुइ वा, बखु कासामित ब्वया जुइ वा, तेल कासामित आजु काये वा, तेल कासामित आजु काये वा। वा हिरा वा वा, जिमिथाय् ला छि वा। छि फुक्क मिले जुया कुलि चिने वा। छि फुक्क मिले जुया कुलि चिने वा। कान कान पिचा म्हिता पिचा धाये वा। कान कान पिचा म्हिता पिचा धाये वा। डाङडुङ कासामित म्हाइपु ख्याये वा। डाङडुङ कासामित म्हाइपु ख्याये वा। वा माया वा वा, जिमिथाय् ला छि वा। वा माया वा वा, जिमिथाय् ला छि वा। जीवन खुसि छाय् चाचा हिले वा। जीवन खुसि छाय् चाचा हिले वा। जीवन खुसि छाय् चाचा हिले वा। सुभाय्। भाजु राम महर्जनजुया म्ये छिकपिन्त गथे ताल? सरी, भाजु जितेन्द्र शाक्यजुया म्ये छिकपिन्त गथे ताल? पक्कै नं एकदमै न्ह्यइपुसे च्वन जुइ। छितः नेवाः आइडलया ह्वःताः छितः हे चुलायेमाः धइगु जिमिसं भलसा कयाच्वना। सुभाय्। हजुर। छितः यक्व यक्व सुभाय्। टप 5 हे झीगु निंतिं नेवाः आइडल खः। अथेसां छम्ह ला ल्ह्यये हे माः, छाय्धाःसा थ्व कम्पिटिसन खः, धेंधेंबल्लाः कासा खः। अले आः वय्कःया परफर्मेन्स स्वया हे दिल, भोट नं बी हे माल ला, पलख ई कयाच्वना। उकिं न्ह्यः हाकनं छकः वय्कःपिन्त म्हसीका बीगु निंतिं थन दबुलिइ ब्वनाच्वना। जितेन शाक्य, छिसं खना हे दीगु जुल। टप 10 पाखें झीसं टप 5 ल्ययागु खः। आः टप 10 सु खः ले? सुपाखें चाहिँ प्युरिफाई जुयाः टप 5 थन थ्यंगु खः ले? व छकः छिसं न्ह्यब्वयेगु जुइ। दकलय् न्हापां थन हाकनं छकः जितेन शाक्यजुयात दबुलिइ ब्वनाच्वना। अथे हे मन्जिल शाक्यजुयात नं थन दबुलिइ ब्वनाच्वना। अथे हे भाजु पूर्ण कुमार अवालेजु, भाजु राम महर्जनजु, अले हे सुमन शाक्यजुयात नं दबुलिइ ब्वनाच्वना। मय्जु एलिना शाक्यजु। मय्जु अगिना तन्दुकार। केहेँ मय्जु सिल्भिया प्रजापति। अथे हे पुष्पराज शाक्यजु। अथे हे सुशील शाहीजुयात नं थन न्ह्यःने ब्वनाच्वना। वय्कःपिं टप 10 कन्टेस्टेन्ट खः नेवाः आइडलया। वय्कःपिं पाखें हे झीसं टप 10 ल्ययागु खः। झीसं मखु कि छिकपिन्सं ल्ययादीगु खः। छाय्धाःसा जजया जजमेन्ट पाखें छिकपिन्सं भोट बियाः वय्कःपिन्त ल्ययादीगु खः। जिं गथे न्हाचः धया कि हरेक ब्वति काःमि हे झीगु निंतिं नेवाः आइडल खः, अथेसां छम्ह ल्यये हे माःगु झीगु बाध्यता खः। प्रभु पे एप्स पाखें छिकपिन्सं आःतक नं यक्व यक्व भोटिङ याये फइ। अय्जुयाः थःगु मोबाइल लिकनाः छिकपिन्त यःम्ह नेवाः आइडल यायेगु खःसा, थःत यःम्ह नेवाः आइडल यायेगु खःसा, आः नं थःगु मोबाइल लिकनाः भोटिङ यानादिसँ। हजुर, झीगु न्ह्यःने दी टप 10 कन्टेस्टेन्ट, वय्कःपिनिगु पाखें थौं टप 5 ल्ययागु खः। वय्कःपिं नं टप 10 वा टप 1 हे धकाः झीसं कयाच्वना। वय्कःपिन्त छकः तःजिक लापा थानाः हनाबना तयादी धकाः भलसा कयाच्वना। थ्व धेंधेंबल्लाः कासा जक मखु कि अझ नं वय्कःपिनिगु यात्रा न्ह्याः वनाच्वनेमा, थ्व सांगीतिक यात्रा चाहिँ मदीमा धकाः नं भलसा कयाच्वना, भिन्तुना बियाच्वना। थन तक थ्यंगु हे तःधंगु खँ धकाः नं ब्याकाच्वना। यक्व यक्व सुभाय् दु छिकपिन्त। थ्व सांस्कृतिक ज्याझ्वःयात झःझः धाय्केत नेवाः आइडलया टप 10 कासामि मय्जु अगिना तन्दुकारजुपाखें छपु म्ये छपु न्यने। वय्कःया म्ये न्ह्यः थन झी पाहां जज जुयादीम्ह लोकंह्वाःम्ह म्ये हालामि भाजु, सञ्चारकर्मी भाजु सुरजवीर बज्राचार्य थन थ्यनेधुंकूगु जुयाः वय्कःयात नं पाहां कथं न्ह्यःने झायाः आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अले म्ये हालामि मय्जु अगिना तन्दुकारया न्ह्यब्वया न्ह्यइपुकादीत नं इनाप यानाच्वना। ज्वजलपा सकसितं नं, थन झायादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, नाप नाप अतिकं हे हनेबहःपिं जजेसपिन्त जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा नाप हनाबना यानाच्वना। थौं जि थन हालेत्यनागु म्ये खः, सुला सुलावं जितः स्वल रे। थुगु म्येया च्वयादीम्ह अथे लसय् हनादीम्ह खः रामकृष्ण वंशीजु धाःसा थुगु म्ये सः बियादीम्ह खः रत्नशोभा महर्जनजु, अथे थुगु म्येयात एरेन्ज यानादीम्ह खः बालकृष्ण वंशीजु। आः धाःसा थुगु हे म्ये जिगु सःसः न्यनादिसँ। मोखलिसे झन् कुचु मिना रे, मोखलिसे झन् कुचु मिना रे। नुगलय् च्वंगु खँ मिखां कन रे, स्व जक स्वयाः फुक्कं धाल रे। नुगलय् च्वंगु खँ मिखां कन रे, स्व जक स्वयाः फुक्कं धाल रे। मचाय्क थ्व मन वइथाय् ब्वल रे, मचाय्क थ्व मन वइथाय् ब्वल रे। वइथाय् थ्यनेवं कुलि चिन रे, वइथाय् थ्यनेवं झन् कुचु मिन रे। सुला सुला वं जितः स्वल रे, सुला सुला वं जितः स्वल रे। वं स्वलिसे मन कुचु मिन रे, वं स्वलिसे मन कुचु मिन रे। वइथाय् थ्यनेवं झन् कुलि चिन रे, वं स्वलिसे मन कुचु मिन रे। सुभाय्। हजुर, यक्व यक्व सुभाय् दु, मय्जु अगिना तण्डुकारजु। वय्कः नं छम्ह नेवाः आइडलया टप 10 कन्टेस्टेन्ट खः। वय्कःया परफर्मेन्सयात गथे ताल? अझ नं थथे हे न्ह्याइपुसे च्वंगु यक्व परफर्मेन्स ल्यः दनि। माइक पु का मदीत इनाप यानाच्वना। अले थ्व हे झ्वलय् हाकनं आसन ग्रहणया ज्यायात निरन्तरता बीत सना। गथे कि जिं न्हाचः धया विशेष पाहां कथं झीसं भृगुराम श्रेष्ठजुयात ब्वनागु खः। वय्कः झी नेवाः आइडलया सल्लाहकार भाजु नं जुयादी, नेपाः देय्‌या संगीत ख्यलय् ज्वः मदुगु योगदान बियाच्वनादीम्ह व लोकंह्वाःम्ह भृगुराम श्रेष्ठजुयात, लोकंह्वाःम्ह म्ये हालामि भृगुराम श्रेष्ठजुयात विशेष पाहांया आसन ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे ग्वसाः खलःजुपाखें वय्कःयात खादा क्वखाय्काः हनाबना तयादीत नं इनाप यानाच्वना। अथे हे नेवाः आइडलया थिम म्युजिक धइगु हे नेवाः आइडलया म्हसीका खः। थ्व हे थिम म्युजिकय् संगीत तयादीम्ह, म्युजिक एरेन्ज यानादीम्ह हनेबहःम्ह संगीतकार अनिल तुलाधरजुयात नं न्ह्यःने झायादियाः आसन ग्रहण यानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। थ्व धुंकाः हाकनं झी परफर्मेन्सपाखे हे वनेगु जुइ। आः धाःसा हाकनं छकः नेवाः आइडलया टप 5 कन्टेस्टेन्ट भाजु मन्जिल शाक्यजुयात थःगु म्ये प्रस्तुति यायेत इनाप यानाच्वना। वय्कःयात तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत इनाप यानाच्वना। अथे हे मोबाइल लिकयाः प्रभु पे एपपाखें गुलि फु उलि अप्वः भोट बियादीत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। ताली भतिचा मगाः थें च्वं नि। छिकपिनिगु भोटिङं हे थौंया नेवाः आइडल ह्वःताः चूलाइगु खः। आः सु जुइ खः छिकपिनिगु ल्हातय्। हाकनं छकः ज्वजलपा थन झायादीपिं सकसित। जिं हालेत्यनागु म्ये लोकंह्वाःम्ह झी गायक बबिन प्रधान, वय्कलं हालादीगु खः। अले थ्व म्ये च्वमि ज्ञानमुनि शाक्य, लय् चिनामि नं वय्कः खः, अले एरेन्ज नं ज्ञानमुनि शाक्य, वय्कःया हे खः। तिमिलाया जा, सुर्द्यःया जा, व स्वया थीगु छंगु ख्वाःया जा। तिमिलाया जा, सुर्द्यःया जा, व स्वया थीगु छंगु ख्वाःया जा। गुलि न्ह्याइपुसे, गुलि न्ह्याइपुसे, स्वः स्वः मगाः छंगु ख्वाःया जा। मतिनाया जा, हो, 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 मतिनाया जा। तिमिलाया जा, सुर्द्यःया जा, व स्वया थीगु छंगु ख्वाःया जा। गुलि न्ह्याइपुसे, गुलि न्ह्याइपुसे, स्वः स्वः मगाः छंगु ख्वाःया जा। मतिनाया जा, हो, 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 मतिनाया जा। मतिनाया क्यबय् जिपिं बम्बाजुया चाःहिलय् नु। स्वांया द्यःने च्वनाः झीसं मतिनाया रसि कयाच्वने नु। हो, मतिनाया क्यबय् जिपिं बम्बाजुया चाःहिलय् नु। स्वांया द्यःने च्वनाः झीसं मतिनाया रसि कयाच्वने नु। सर्गया ल्यूने च्वनाः मतिनाया म्ये हालाच्वने नु। तिमिलाया जः, सुरद्यःया जः, व स्वयाः थीगु छंगु ख्वाःया जः। गुलि न्ह्यइपुसे, गुलि न्ह्यइपुसे, स्वस्वं मगाः छंगु ख्वाःया जः। मतिनाया जः, ओ हो हो, मतिनाया जः। त्वने हे म्वाय्क काये धुंकी जि, अय्‌लाःया रस खः कि, न्ह्याबलें हे न्ह्यइपु छ नाप, बसन्तया सिचुगु फय् खः कि। हो, त्वने हे म्वाय्क काये धुंकी जि, अय्‌लाःया रस खः कि, न्ह्याबलें हे न्ह्यइपु छ नाप, बसन्तया सिचुगु फय् खः कि। सदां सदां नापं हे जि, मतिनाया म्ये हालाच्वने नु। तिमिलाया जः, सुरद्यःया जः, व स्वयाः थीगु छंगु ख्वाःया जः। गुलि न्ह्यइपुसे, गुलि न्ह्यइपुसे, स्वस्वं मगाः छंगु ख्वाःया जः। मतिनाया जः, हो, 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 मतिनाया जः। मतिनाया जः, हो, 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 मतिनाया जः। यक्व यक्व सुभाय्। थुगुसिया नेवाः आइडल 1143 जुयादी कि मदी? ताये मदु। धात्थें जुयादी? भोट बियादिउ दु कि मदु? उकिया निंतिं छिकपिन्सं यक्व हे भोटिङ यायेमाल। मोबाइल क्यनादिसँ, अले जिं पत्याः याये। पक्कै नं जुयादी जुइ। प्रभु पे एप्स वनाः आः नं छकः लाः नि, छिकपिन्सं यक्व यक्व हे भोटिङ यानादिसँ, भाजु मन्जिल शाक्यया निंतिं। उकिया निंतिं छुं ई चाहिँ पी हे माःगु जू। धैर्य धारण यानाः च्वनादीत इनाप यानाच्वना हाकनं छकः। अले वय्‌कःपिनिगु न्ह्यब्वया न्ह्यइपुकादीत नं इनाप यानाच्वना। आः धाःसा झीसं मेगु न्ह्यब्वया स्वयेगु जुइ। व खः पूर्ण कुमार अवालेजुयागु न्ह्यब्वया स्वयेगु जुइ। अले थुगु ज्याझ्वः छिकपिन्सं डिस होमया रमाइलो टेलिभिजनपाखें नं तप्यंक स्वयाच्वनादीगु हे दु। अथे हे नेपाः टिभीपाखें नं स्वयाच्वनादीगु हे दु। नाप युट्युबपाखें नं छिकपिन्सं यक्व यक्व सब्स्क्राइब नं यानादिसँ। अथे हे फेसबुकपाखें नं तप्यंक हे स्वयाच्वनादीगु जुयाः छितः गथे ताः व कमेन्ट नं तयादीत इनाप यानाच्वना। थ्व हे धासें पूर्ण कुमार अवालेजुयात थन न्ह्यःने ब्वनाच्वना। वय्‌कःयात तःजिक लापा थानाः लसकुस यानादीत पूर्ण कुमार इनाप यानाच्वना। ज्वजलपा, दक्वसिं न्हापां ग्वसाः खलःयात यक्व यक्व सुभाय्। अथें तुं जितः थन तक थ्यंकेत भोट यानादीपिं सकल भोटरत, पासापिं सकसित जिगु ज्वजलपा। जिं थौं आः म्ये हालेत्यनागु दु। च्वमि सुनिता रञ्जित, अथें तुं थ्व म्येया ओरिजिनल साउन्ड खः जुजुकाजी रञ्जित, अथें तुं थुकिया लय् चिनामि वीरेन्द्र कुमार शाक्य, छन्त जि धात्थें यःगु खःसा। थ्व डान्सिङ नम्बर खः, सकलें प्याखं हुलादी फइ। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा, जि जक न्हाय्पनय् कनाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा, जि जक न्हाय्पनय् कनाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। सकसियां। मस्वयागु मिखां स्वया, छाय् जितः छं हाय्कः वया। न्ह्यःने वया बरु छकः यःम्ह धकाः धा रे जितः। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। जिं नं छन्त यय्काच्वना, छंगु आशय् पियाच्वना। न्ह्यःने वया बरु छकः यःम्ह धकाः धा रे जितः। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा, जि जक न्हाय्पनय् कनाब्यु। सुनानं ताइ धकाः ग्याःसा, जि जक न्हाय्पनय् कनाब्यु। छन्त जि धात्थें यःगु खःसा, थ्व खँ छकः जितः धयाब्यु। सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व न्ह्यब्वया छितः गथे ताल? जितः ला तसकं हे यल, जि ला ल्यूने च्वना हे प्याखं हुलाच्वना। छिकपिं हुलादिया कि मदिया? थुकिया क्रेडिट सुइत वनी जुइ? पक्कै नं म्ये हालामि भाजुयुपति सः नाप नापं म्युजिसियनपिन्त नं झीसं सुभाय् बी हे माः। वय्कःपिन्त नं छकः लुमंकाच्वना। लाइभ म्युजिकपाखें म्युजिक बियादीमि दुपिं भाजु खः, लिड गिटारिस्टपाखें भाजु दु, भाजु सुरज प्रधानजु। सुरज प्रधानजुयात छकः दनाः थःगु म्हसीका ब्वयादीत इनाप यानाच्वना। अथे हे बेस गिटारिस्टपाखें भाजु कुशल थापाजु। कुशल थापाजु न्ह्यःने दी। अथे तःजिक लापा थानादिसँ ले, न्ह्यइपुगु हे मताय्का जिं ला। झःझः धाय्काः ढोलक थानादीम्ह भाजु खः बिपी सिंहजु। अथे हे भैरव परियारजु। वय्कः खः किबोर्डपाखें भाजु भैरव परियार। थुगु लाइभ म्युजिक, लाइभ ब्यान्डया कोअर्डिनेटर धायेगु न्ह्यः छम्ह ल्यं दनिगु जुल। ड्रमरपाखें दु भाजु अंकित खड्काजु। थुलि बांलाःपिं बाजं थाःमि थन दक्व मुंकाः छथाय् हयेगु निंतिं गु ज्या यानादीगु खः, वय्कः मय्जु जुयादी लोकंह्वाःम्ह म्ये हालामि, अले ब्यान्ड कोअर्डिनेटर लसिता जोशी थन न्ह्यःने दी वय्कः। थ्व धुंकाः निम्ह कन्टेस्टेन्टया परफर्मेन्स ल्यं दनि, गथे कि राम महर्जन अले भाजु सुमन शाक्यजु। आः धाःसा झीसं दकलय् न्हापा सुइत ब्वनेगु जुइ? एनी गेसेस? सुइगु प्रस्तुति स्वयेगु इच्छा दु छिकपिन्त? ताये मदु, हाकनं छकः धयादिसँ ले। नये पित्याःगु खः ला? मखु नि हला? चिल्लाय् दनाः नां कयादिसँ ले। ठीक जू, हजुर, पक्कै नं। झीसं राम महर्जनजुयात हे ब्वनेगु जुइ। भाजु राम महर्जनजु, थःगु म्ये प्रस्तुतियात थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना भाजु राम महर्जनजु। भोट बियाच्वनादिसँ नि। हजुर, सुभाय्। ज्वजलपा, थन झायादीपिं सकल हनेबहःपिं दाजुकिजा, जि स्याः न्याःपिं पासापिं, अले हनेबहःपिं जज। जिगु नां राम महर्जन खः। म्ये हालेत्यनागु दु, छं नं मतिना याना ला धाःगु। थ्व म्ये हालादीम्ह भाजु खः अतिकं लोकंह्वाःम्ह भीम तुलाधरज्यू, अले थ्व म्येयात लय् चिनादीम्ह अजय क्रान्ति शाक्यज्यू। न्यनादिसँ, छं नं मतिना याना ला। बांलाःगु छंगु व मिखा, हिसि दुगु रूप छंगु। बांलाःगु छंगु व मिखा, हिसि दुगु रूप छंगु। नकतिनि ह्वःगु स्वां थें जवानी छंगु ह्वयाच्वंगु। थ्व मन यय्के धुन ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला, ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला, ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला। छन्त खंसानिसें द थः हे जक लुमनाच्वन। छन्त खंसानिसें द थः हे जक लुमनाच्वन। जीवन पासा छ हे धकाः, जीवन पासा छ हे धकाः, थ्व मन धयाच्वन। ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला, ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला, ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला। छं नं मतिना याना ला, व दिल जितः बिया ला। छं नं मतिना याना ला, व दिल जितः बिया ला। थ्व दिल बी धुन जि, ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला, ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला, ज्यू ला, ए मय्जु ज्यू ला। सुभाय्। सुभाय्, सुभाय् बिया। यक्व हे न्ह्यइपुसे च्वन भाजु राम महर्जनजुया पर्फर्मेन्स। छिकपिन्त राम महर्जनजुयात नेवाः आइडल यायेगु खःसा यक्व यक्व भोटिङ यानादिसँ। प्रभु पे एप्स पाखें छिकपिन्सं भोटिङ याये फइ। छितः यक्व हे सुभाय् दु। पक्कै नं राम महर्जनजुयात नेवाः आइडल 1143 या त्याकामि कथं स्वयेगु खःसा पलखय् सुंक च्वनादी मते। गुलि फु उलि अप्वः धइथें अप्वः वय्कःया नामय् भोट तयादिसँ। क्लिक जक यायेगु ला खः नि, थि जक थिउ खः, यानादिसँ, अल्छी चायादी मते। आः दकलय् लिपा छम्ह जक कन्टेस्टेन्ट ल्यं दनि। टप 5 मध्ये छम्ह जक कन्टेस्टेन्टया पर्फर्मेन्स ल्यं दनि, सु खः? वय्कःया नां खः भाजु सुमन शाक्यजु। हाकनं छकः धयादिसँ, सुयागु ल्यं दनिगु जुल? वय्कः थन झायादी धुंकूगु दु। आः वय्कःयापट्टि न्ह्यब्वया स्वये, वय्कःयात गुलि फु उलि अप्वः धइथें अप्वः भोट तयादिसँ। न्याम्ह मध्ये छम्ह ल्ययेगु थौंयागु बाध्यता खः। व हे जुयाः भोट तयादिसँ नि। स्वयादिसँ वय्कःया पर्फर्मेन्स। सकल भाजु मय्जुपिन्त जिगु दुनुगलंनिसें ज्वजलपा व अभिनन्दन दु। दसकिबय् न्हापां चाहिँ नि थ्व नेवाः आइडल सञ्चालन यानादीगु थ्व फाल्कन इभेन्ट्सयात जिं चाहिँ दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। अनं लिपा चाहिँ नि जितः यय्काः, जिगु सः न्यनाः, जिं म्ये हालागु यय्काः जितः अमूल्य भोट यानाः थन तक थ्यंकादीपिं सकलपिन्त जिं दुनुगलंनिसें मुरी मुरी धन्यवाद व सुभाय् देछानाच्वना। आः थौं चाहिँ नि थ्व फाइनल राउन्डय् चाहिँ नि न्हाचः चाहिँ नि जजमेन्ट राउन्डय् नं जि स्वयम्भूराज शाक्य काकाया म्ये हाला। अन व चाहिँ नि भचा सिरियसया म्ये लात। आः चाहिँ जि भचा न्ह्याइपु स्वयम्भूराज शाक्य व चन्द्रमान शाक्यं हालादीगु। वया ला छथन माया मदुम्ह हाला सकसितं नं न्ह्याइपुके नि सा। प्याखं लिज्यू। ठीक छ, होइन? प्याखं लादिसँ ज्यू नि। वया ला छथन माया मदुम्ह, वया ला छथन माया मदुम्ह, मन जिगु ख्वय्केत, मन जिगु ख्वय्केत। हे, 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 हे। वया ला छथन माया मदुम्ह, वया ला छथन माया मदुम्ह, मन जिगु ख्वय्केत, मन जिगु ख्वय्केत। हे, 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 हे। वया ला छथन माया मदुम्ह, वया ला छथन माया मदुम्ह। ब्याहा न्हापां छगुलि बांलाः खँ ल्हायेगु नं हिसि दु। ब्याहा न्हापां छगुलि बांलाः खँ ल्हायेगु नं हिसि दु। चाला मस्वसे, बानी मस्वसे, काचाक्क ब्याहा लात। चाला मस्वसे, बानी मस्वसे, काचाक्क ब्याहा लात। हे, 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 हे। वया ला छथन माया मदुम्ह, वया ला छथन माया मदुम्ह। छेँय् च्वंसां नं छ नाप ल्वायेमाः, पिहां वंसां मन मच्वं। छेँय् च्वंसां नं छ नाप ल्वायेमाः, पिहां वंसां मन मच्वं। छेँय् दुहां वयेगु गन गन झ्यालं हे ब्वबिल। छेँय् दुहां वयेगु गन गन झ्यालं हे ब्वबिल। हे, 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 हे। वया ला छथन माया मदुम्ह, वया ला छथन माया मदुम्ह। मन जिगु ख्वय्केत, मन जिगु ख्वय्केत। हे, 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 हे। सुभाय् दु, सुभाय् दु। Thank you so much. यक्व यक्व सुभाय् दु भाजु सुमन शाक्यजु, यक्व यक्व भिन्तुना नं देछानाच्वना। अति हे न्ह्याइपुसे च्वंगु ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। जिं नं न्ह्याइपुकाच्वना, भलसा काये छिकपिन्सं नं न्ह्याइपुकाच्वनादीगु जुइ। दु कि मदु? हजुर, थौं झीसं टप 5 कन्टेस्टेन्टया लाइभ परफर्मेन्स स्वयेगु खः। दकलय् न्हापा झीसं जितेन शाक्यया स्वया। व धुंकाः झीसं भाजु मन्जिल शाक्यया स्वया। अथे हे पूर्ण कुमार अवालेजुया नं स्वया। अले भाजु राम महर्जनजु। अथे हे सुमन शाक्ययागु नकतिनि स्वइगु हे जुल। न्याम्हपाखें छम्ह ल्ययेमाःगु सु जुइ थें च्वं? पक्कै नं न्याम्ह मध्ये छम्ह ला नेवाः आइडल जुइ हे खः। खय्त ला छम्ह हे जुइगु खः, न्याम्हपाखें छम्ह ल्यये हे सु जुइगु ले छिकपिन्सं धयादिसँ सा छकः। तसकं थाकुगु ज्या। भचा ताये मन्त, छकः हानं छकः धयादिसँ। व धइगु छिकपिनिगु ल्हातय् दु नि। छिकपिन्सं सुइत यक्व भोट बियादीगु खः, वय्कः हे विजेता जुयादीगु खः। नेवाः आइडल 1143 घोषित जुइगु खः। थ्व हलय् च्वय् च्वनादीपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्सं न्वये म्वाःल, छकः धयादिसँ सु जुइ खः नेवाः आइडल? पलख लं च्वनादिसँ, छिकपिनिगु धुकुमा, छिकपिनिगु अनुमान ताःलाइगु खः कि मखु, छिकपिन्सं यानादीगु अनुमान, छिकपिन्सं बियादीगु भोटया मू वनीगु खः कि मखु, व स्वयेगु हे जुइ। तर थुगु गुलि नं ज्याझ्वः जुयाच्वन, थौं खन दनाच्वना नेवाः आइडल धकाः नेवाः ख्यलय् छगू बिस्कं म्हसीका कथं ज्याझ्वः जुइगु निंतिं, थन न्ह्याकेगु निंतिं हनेबहःपिनिगु तःधंगु ल्हाः दु, सुवाः दु। अले थःगु मुंवंगु ई बियाः ज्याखँ यानाच्वनादीपिं ग्वसाः खलःयात छकः हनाबना तसें वय्कःपिन्त नं म्हसीके माःगु ई वःगु दु। गथे कि नेवाः आइडलया कार्यकारी नायः भाजु मनोज नेवाः खड्गीजु। न्ह्यःने झायादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। अथे हे थुगु ज्याझ्वः यायेत दक्व भाला कुबियादीम्ह, कजि कथं ज्या सनाच्वनादीम्ह वय्कः खः मय्जु अन्जिता खड्गीजु। वय्कःयात नं न्ह्यःने झायादीत इनाप यानाच्वना। अथे हे भाषा ख्यलय् मदिक्क सनाच्वनादीम्ह, लिपि स्यनाच्वनादीम्ह, अथे हे नापं भाषाया माध्यमं जक मखु, थःगु सःया माध्यमं नं भाषा सेवा यानाच्वनादीम्ह हनेबहःम्ह भाषा यःमि, संगीत यःमि, म्ये हालामि भाजु पवित्र कसाःजु। वय्कःयात नं न्ह्यःने दबुलिइ ब्वनाच्वना। तःजिक लापा थानाः वय्कःयात लसकुस यासें हनाबना तयादीत इनाप यानाच्वना। अथे हे नेवाः ख्यःया जक मखु, नेपाः देय्‌या हे थीथी संकिपा म्युजिक भिडियोके थःगु योगदान बियाः झीगु न्ह्यःने छगू न्ह्याइपुसे च्वंगु म्युजिक भिडियो संकिपा दय्केगु निंतिं ज्वःमदुगु योगदान बियाच्वनादीम्ह वरिष्ठ निर्देशक तथा बेस्ट डाइरेक्टर अवार्ड कयादी धुंकूम्ह भाजु पवन जोशीजु यात नं थन न्ह्यःने ब्वनाच्वना। अथे हे नेपाः देय्‌या न्हापांम्ह मिसा उपन्यासकारया उपमा कायेत ताःलाःम्ह भाषा यःमि कलाकार नापं झीगु गुलि नं ज्याझ्वः जुयाच्वंगु दु, उखे थःगु सः तयादीम्ह, भोइस ओभर यानादीम्ह हनेबहःम्ह साहित्यकार मय्जु। वय्कः खः मय्जु शशिकला मानन्धरजु। यात नं न्ह्यःने ब्वनाच्वना, तःजिक लापा थानाः वय्कःयात हनाबना तयादीत इनाप यानाच्वना। अथे हे नेवाः आइडलया म्हसीका धइगु हे नेवाः आइडलया लोगो खः। गुलि नं क्रिएटिभ डिजाइन जुयाच्वंगु दु, उके थःगु योगदान बियादीम्ह हनेबहःम्ह भाजु IT chief. वय्कः क्रिएटिभ डिजाइनर, अले IT chief नं खः। वय्कः खः भाजु सुरेश श्रेष्ठजु। वय्कःयात नं न्ह्यःने दबुलिइ ब्वनाच्वना। वय्कःयात नं तःजिक लापा थानाः हनाबना तयादीत इनाप यानाच्वना। अथे हे मय्जु दुर्गाजुयात वय्कःपिन्त खादा क्वखाय्काः हनाबना तयादीत इनाप यानाच्वना। थ्व धुंकाः झी पाहां जजपिनिगु प्रस्तुति स्वयेगु जुइ। वय्कःपिन्त नं तयारी अवस्थाय् च्वनादीत इनाप यानाच्वना। पाहां जजपिनिगु स्वकुमि भाजु मय्जुपिं, वय्कः सकलसिया निंतिं तःजिक लापा थानादीत जिं इनाप यानाच्वना। थुगु ज्याझ्वः ताःलाकेगु निंतिं ब्वति काःमिपिन्त पिनिगु न्ह्यब्वया ब्वति काःमिपिनिगु परफर्मेन्सय् मूल्यांकन यानाः गु महत्त्वपूर्ण ज्या यानाच्वनादीगु खः। मू जज प्रवेशमान शाक्यजुयात ग्वाहालि यायेगु कथं पाहां जज जुयाः झायादीपिं हनेबहःपिं जजपिनिगु म्ये हालामिपिनिगु पर्फर्मेन्स व म्ये ला झीसं न्यनाच्वनागु हे खः थीथी माध्यमपाखें, तर थौं तप्यंक लाइभ पर्फर्मेन्स स्वयेगु जुइ। गथे कि थौं झीसं सुरजवीर बज्राचार्यजुयागु म्ये न्यनेगु जुइ, अथे हे लसिता जोशीजुयागु नं म्ये न्यनेगु जुइ, सुरेश प्रधानजुयागु न्ह्यब्वया नं स्वयेगु जुइ धाःसा रिता महर्जनजुयागु न्ह्यब्वया नं स्वयेगु जुइ। नापं सानुबाबु महर्जनजु, गोविन्द ह्युमत खड्गीजुयागु नं म्ये न्यनेगु जुइ। ल्यंदनिपिनिगु नां हाकनं लिपा खनेगु जुइ। वय्कःपिन्त तयारी अवस्थाय् च्वनादीत इनाप यासें ग्वसाःखलः सकसित हाकनं छकः तःजिक लापा थानाः हनाबना तयादीत इनाप यासें वय्कःपिन्त यक्व यक्व आभार नं कृतज्ञता नं देछानाच्वना। वय्कःपिनिगु योगदान कथं हे थौं थुगु ज्याझ्वः न्ह्याकेत, यायेत व थन थ्यंकेत ताःलाःगु खः। आः जिं न्हाचः धयाथें हे पाहां जजपिनिगु न्ह्यब्वया स्वयेगु जुइ, दकलय् न्हापा स्वयेगु स्वयेगु खः। वय् पाहां जजपिनिगु न्ह्यब्वयेगु स्वये न्ह्यः दकलय् न्हापां भाजु सुरजवीर बज्राचार्यजुयात थन दबुलिइ झायादीत इनाप यानाच्वना। थ्व धुंकाः झी लसिता म्ये हालामि मय्जु लसिता जोशीयागु म्ये न्यनेगु जुइ। वय्कःयात नं तयारी अवस्थाय् च्वनादीत इनाप यानाच्वना। थ्व हे झ्वलय् युट्युबपाखें स्वयाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त नं युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादीत इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। थुलि तःजिगु आयोजना थुकथं झी मुने खन। अले नेवाः आइडल न्ह्याबलें नं नेवाःतय् दथुइ जुइमाः, जुइमाः, जुइमाः धयावयाच्वंगु ज्याझ्वः धायेबलय् छगू ईया म्हगस थौं पूवनाच्वंगु दु। थुलि महत्त्वपूर्ण थौंया दिं। अले थौंया दिनय् छपु म्ये छिकपिन्त न्यंके। अतिकं हनेबहःम्ह अमरराज शर्माजु जिगु न्ह्यःने दी जज कथं। वय्कलं च्वयादीगु अले लसय् हनादीगु व जिगु जीवनया अतिकं महत्त्वं जाःगु म्ये तसकं यःम्ह थुगु इलय् न्यंके त्यनागु खः। छिकपिनि न्ह्यःने न्ह्यब्वये तसकं यःम्ह। तःन्हुमछि दत वइत जिं मखंगु। तःन्हुमछि दत वइत जिं मखंगु। जि यःम्ह, तसकं यःम्ह, अय् यःम्ह, जि यःम्ह, तसकं यःम्ह, अय् यःम्ह। तःन्हुमछि दत वइत जिं मखंगु। निन्हु जिं नापलाःम्ह वन कि त्वःतयासां नापलाः वइम्ह। छलुमना सत्य न्ह्यः हे मवःजि, जिगु हे न्ह्यःने क्वछुना धाइम्ह। छाय् थें मस्यू थौं छकः हे नापलाः मवःगु। छाय् थें मस्यू थौं छकः हे नापलाः मवःगु। जि यःम्ह, तसकं यःम्ह, अय् यःम्ह। जि यःम्ह, तसकं यःम्ह, अय् यःम्ह। तःन्हुमछि दत वइत जिं मखंगु। अन्तर क्याम्पसया म्ये धेंधेंबल्लाः कासाय् उगु इलय् थुगु म्ये हालाः सिरपाः त्याःगु लुमं। ख्यालं जिं तं चाया हे क्यन कि, कुचु कुचु नकाःसां ह्यय्कः वइम्ह। न्ह्यलय् नं सत्य छ हे लुमं जि, जिगु हे ब्वलय् मसुला धाइम्ह। छाय् थें मस्यू थौं छकः हे नापलाः मवःगु। छाय् थें मस्यू थौं छकः हे नापलाः मवःगु। जि यःम्ह, तसकं यःम्ह, अय् यःम्ह। जि यःम्ह, तसकं यःम्ह, अय् यःम्ह। तःन्हुमछि दत वइत जिं मखंगु। तःन्हुमछि दत वइत जिं मखंगु। जि यःम्ह, तसकं यःम्ह, अय् यःम्ह। जि यःम्ह, तसकं यःम्ह, अय् यःम्ह, अय् यःम्ह, अय् यःम्ह, अय् यःम्ह। यक्व यक्व सुभाय्। भाजु सुरज वीर बज्राचार्यजुयात यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। वय्कलं थःगु मू वंगु ई बियाः व थन पाहां जज जुयाः नं झायादीम्ह खः। वय्कःयात यक्व यक्व हाकनं छकः सुभाय् देछानाच्वना। हाकनं वय्कःयात छकः दबुलिइ ब्वनाच्वना, छाय्धाःसा वय्कलं थःगु मू वंगु ई बियाः हःपाः बियादीगु दु। थ्व ज्याझ्वः न्ह्याकेगु निंतिं तिबः बियादीगु जुयाः ग्वसाः खलःपाखें मतिनाया चिं नापं सुभाय् पौ लःल्हायेगु ज्याझ्वः नं दःगु जुयाः थुगु ज्याझ्वःया कजि मय्जु अन्जिता खड्गीजुयात वय्कःयात मतिनाया चिं लःल्हानादीत दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। थ्व धुंकाः झी लसता जोशी, म्ये हालामि लसता जोशीयागु पर्फर्मेन्स स्वयेगु जुइ। स्वकुमि भाजु मय्जुपिं, वय्कःया निंतिं छकः हाकनं छकः तःजिक लापा थानादीत जिं इनाप यानाच्वना। वय्कःया सुभाय् पौ थुकथं दु, जिं ब्वना न्यंकाच्वना। नेपाःया संगीत ख्यः नेवाः तजिलजि ब्वइगु छगू तःधंगु दबू। सुभाय् पौ। नेपाल भाषा संगीत ख्यलय् दकलय् न्हापां जूगु न्हापांगु ब्वया नेवाः आइडल ज्याझ्वलय् पाहां ल्यज्यामिया भाला क्वबुया माक्व ग्वाहालि यानादीगुलिं छिसकर सुरजवीर बज्राचार्य भाजुयात हनाबना तसें सुभाय् देछानाच्वना। छिगु भिं जुइमा, छिगु बांलायेमा, छितः भिन्तुना। तिथि द्वितीया चौलागा 1143, 8 अप्रिल 2023 सन्चरबार। नेवाः आइडलया प्रमुख अन्जिता खड्गी, नायः फाल्कन इभेन्ट्स प्रालिया मनोज नेवाः खड्गी। वय्कःया निंतिं तःजिक लापा थानादीत जिं इनाप यानाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना भाजु सुरजवीर बज्राचार्यजुयात। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना, अले हाकनं हाकनं थथे हे ग्वाहालि यानादी धकाः नं भलसा कयाच्वना। आः धाःसा दबुलिइ हनेबहःम्ह लोकंह्वाःम्ह म्ये हालामि मय्जु लसता जोशीजुयात दबुलिइ ब्वनाच्वना। वय्कः वय्कः छम्ह थ्व नेवाः आइडलया ब्यान्ड लिडर अथवा चाहिँ ब्यान्ड कोअर्डिनेटर नं खः। वय्कःयात हाकनं छकः यक्व यक्व लसकुस यानाच्वना। नापं न्याम्ह कन्टेस्टेन्टयात भोट बीगु त्वःता नं दी मते नि। ज्वजलपा सकसितं, थन थौं नेवाः आइडलयागु ग्रान्ड फिनाले सो झाःपिं सकल भाजु मय्जुपिन्त यक्व यक्व जिगुपाखें लसकुस यानाच्वना। अले नापं थन तसकं हनेबहःपिं पाहां कलाकारपिं, अग्रज कलाकारपिं सकसितं नं जिं यक्व यक्व ज्वजलपा यानाच्वना। दकलय् न्हापां म्ये हाले न्ह्यः छकूचा खँ कने मास्ति वल। थौं ब्यान्ड कोअर्डिनेटर, ब्यान्ड कोअर्डिनेटर धयाः जुन छगू अथे जुल। व जिगु लागि प्लस पोइन्ट हे खत। जि एकदमै एकदमै लय्ताः कि थौं छम्ह फिमेल सिंगर जुयाः नं थ्व ब्यान्डयात कोअर्डिनेट यायेगु छगू जितः ह्वःतां चूलाकादीगुलिं नेवाः आइडलया सकल दुजःपिन्त चाहिँ जिं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। छम्ह फिमेलं नं थ्व फिल्डय् वयाः चाहिँ ज्या याये फु धइगु चिज चाहिँ वय्कःपिन्सं छगू प्रुफ यानादिल। सो उकिया लागि चाहिँ जि एकदमै खुसी। अले थन जिमि प्रवेश बाबु न्ह्याबलें नं जितः आशीर्वाद बियादी। दक्व दक्वसित, जिं सुयु सुयु नां कायेमाःगु जि एकदम कन्फ्युजन हे, छाय्धाःसा थ्व ब्यान्ड कोअर्डिनेट यायेत जितः तसकं हे थाकुल। एकदम 11th आवरय् जम्मा स्वन्हुया मेहनत, स्वन्हुयागु दौडधुप, अले जिगु तसकं हे आदरणीय जिगु किजापिं दाजु, जिमि थन किजापिं वय्कःपिन्सं चाहिँ जितः साथ बियादीगुलिं वय्कः ब्यान्डपिन्त लागि छकः छिकपिन्सं प्लिज लापा थानाः वय्कःपिन्त धन्यवाद धायेमाली थें च्वं। छन्हु म्ये वय्कःपिन्सं उठे यानादिल, अले स्वन्हु प्र्याक्टिस यानाः थौं थ्व ग्रान्ड फिनालेलय् थुलि न्ह्यइपुसे च्वंक वय्कःपिन्सं चाहिँ बाजं ग्वसाः ग्वयादिल। उकिया लागि जिं यक्व यक्व छिकपिन्त सुभाय् बियाच्वना। बुझ्नु भएको छ है? आः ला भचा भचा थुल जिं न्हाचःनिसें नेवाः खँ न्यँ न्यँ न्यँ। अले थौं चाहिँ छम्ह म्ये हालामि कथं थन दनिबलय् प्लस थन छगू फिल्ड वर्कय् दनिबलय् चाहिँ भतिचा म्ये हालामि थौं कमजोर जुल। सः भतिचा जिगु सुइ हे धुंकल। अय्जुयाः गथे जुइ जिं हाले, भचा भचा छुं भचा स्यंसा चाहिँ बिचय् जितः क्षमा याना बिज्याहुँ, भचा मुसु नं वइच्वंगु दु। अय्जुयाः इन्जोय यानादिसँ नि। हस्। थ्व चाहिँ जातः मुभीपाखें म्ये हालेत्यनागु खः जिं। छन्त खनेवं दीपक कपालीजुयागु लय् अले च्वसाय्। थ्व फिल्म चाहिँ पूमवंनि, याकनं वइ जुइ सायद। म्ये चाहिँ पपुलर जुइधुंकूगु म्ये खः। अय्जुयाः चाहिँ थ्व म्ये छिकपिनि न्ह्यःने वइच्वना। Thank you. का लापा थानादी माल नि सकसियां, प्लिज। छन्त खनेवं मन जिगु गन वं गन, छन्त खनेवं मन जिगु गन वं गन। उखे थुखे माला जुजुं, उखे थुखे माला जुजुं, छंगु ल्यूल्यू जि वया स्व, छंगु ल्यूल्यू जि वया स्व। छन्त खनेवं मन जिगु गन वं गन, छन्त खनेवं मन जिगु गन वं गन। लिफः लिफः स्वया वन मुसुक न्हिला छं, मन जिगु साला काल भाजुया व पहलं। हो लिफः लिफः स्वया वन मुसुक न्हिला छं, मन जिगु साला काल भाजुया व पहलं। मिखां छंगु किपा काये धुन स्व जि, न्ह्यःने वया द थुइका हुँ मनया खँ। छन्त खनेवं मन जिगु गन वं गन, छन्त खनेवं मन जिगु गन वं गन। ग्वले सकसियां छकः लापा थानादिसँ, गय् न्ह्यइपुसे च्वनी ला। नाइस। गुलि म्ह छ स्वस्वं स्वये हे मगाःगु। नुगः जिगु साल काल भाजुया व पहलं। हो, गुलि हिसि दु म्ह छ स्वस्वं स्वये हे मगाःगु। मन जिगु साल काल भाजुया व पहलं। नुगलय् छन्त तये धुन स्व जि न्ह्यःने वया दा थुइका हुँ मनया खँ। छन्त खनेवं मन जिगु गन वं गन, छन्त खनेवं मन जिगु गन वं गन। उखे थुखे माला जुजुं, उखे थुखे माला जुजुं, छंगु ल्यूल्यू जि वया स्व, छंगु ल्यूल्यू जि वया स्व, छंगु ल्यूल्यू जि वया स्व, छंगु ल्यूल्यू जि वया स्व। यक्व यक्व सुभाय्। जिं छगू चिज धाये ल्वःमन। थ्व म्ये चाहिँ मुभीलय् झी प्रवेशमान शाक्यज्यू व जिं डुएट ज्वः म्ये हालागु खः। अले थ्व म्ये सिंगल फिमेल भोइसय् नं रेकर्ड जूगुलिं उगु भर्जन चाहिँ जिं हालागु खः। प्रवेश बाबु, सुभाय् यक्व यक्व। Thank you. लँ सनादीत इनाप यानाच्वना, छाय्धाःसा वय्कःयात नं झीसं सुभाय् पौ लःल्हायेगु ल्यं दनिगु जुया। अले सुभाय् पौ लःल्हानादीत ग्वसाः खलःपाखें अजिता खड्गीजुयात दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। थुगु लसता पौ लसता जोशी मय्जुया हे नामय् दु। थुगु लःल्हानादीत चाहिँ इनाप यानाच्वना। अथे हे नगिना जोशीजुं नं मुवंगु ई बियाः चाहिँ झीत ग्वाहालि यानादीगु खः, तर विशेष कारणं वय्कः थन झाया मदीगु जुयाः वय्कःयागु सुभाय् पौ नं लसता जोशीजुयात हे लःल्हायेगु जुइ। वय्कःपिन्सं यानादीगु ग्वाहालियात हनाबना तसें तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। आः हाकनं थ्व दबुलिइ न्ह्यइपुकेत झीगु थ्व नेवाः आइडलया पाहां जज नं जुइ धुंकूम्ह, हनेबहःम्ह लोकंह्वाःम्ह भाजु सानु बाबु महर्जनजुयात थःगु म्ये प्रस्तुति यायेत जिं इनाप यानाच्वना। हाकनं छकः लसता जोशीयात दुनुगलंनिसें सुभाय् देछानाच्वना। अथे हे नगिना जोशीजुयात नं सुभाय् देछानाच्वना। वय्कः लसता जोशी थौंयागु ब्यान्ड कोअर्डिनेटर जुयादी। थ्व धासें सानु बाबु महर्जनजुयात लसकुस यासें दबुलिइ वय्कःयात हे त्वःताच्वना। वय्कःया म्येपाखें नं न्ह्यइपुकादी धकाः भलसा कयाच्वना। अथे हे युट्युब पाखें स्वयाच्वनादीगु खःसा सब्स्क्राइब यानादीत ल्वःमंकादी मते, भोट यायेत नं ल्वःमंकादी मते। थःम्हं थःत यःम्ह नेवाः आइडलयात भोटिङ यानादिसँ। सकल थन झायादीपिं वरिष्ठ संगीतकर्मी, अले थन झायादीपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त थौं जिं न्हूगु म्ये ज्वना वयागु, गुगु म्ये लसय् अले च्वयादीगु जि थः स्वयं। C minor. नुगः, नुगः या मिखा। थौं नेवाः आइडलय् फाइनलिस्ट झाःपिं न्याम्हसित नं जिगु यक्व यक्व भिन्तुना। नेवाः आइडल वय्कःपिन्सं चाहिँ नि यक्व यक्व बांलाक म्ये हालादीगु थौं जिमिसं न्यना। सायद न्याम्हय् छम्ह ला अवश्य जुया जुइ, वय्कःयात चाहिँ नि यक्व यक्व भिन्तुना। छकः स्वइब्यु जितः। नुगःया मिखां छकः स्वइब्यु जितः। गबलें गन, गबलें गन बुइका छं द। गबलें गन, गबलें गन बुइका छं द। नुगःया मिखां छकः स्वइब्यु जितः। नुगलय् नुगलं छन्त मालेगु, थ्व मिखाय् झललल छंगु किपा लुइगु। नुगलं नुगलय् छन्त मालेगु, थ्व मिखाय् झललल छंगु किपा लुइगु। अय् जियाम्ह मय्जु, अय् जियाम्ह मय्जु, यजु द धइब्यु। अय् जियाम्ह मय्जु, अय् जियाम्ह मय्जु, यजु द धइब्यु। नुगःया मिखां छकः स्वइब्यु जितः। मतिना धइगु गज्याःगु खँ अथे जुया, छलिक्क दयेवं चिकुलानं लुमुसे च्वं द। मतिना धइगु गज्याःगु खँ अथे जुया, छलिक्क दयेवं चिकुलानं लुमुसे च्वं द। अय् जियाम्ह मय्जु, अय् जियाम्ह मय्जु, यजु द धइब्यु। अय् जियाम्ह मय्जु, अय् जियाम्ह मय्जु, यजु द धइब्यु। नुगःया मिखां छकः स्वइब्यु जितः। गबलें गन, गबलें गन बुइका छं द। गबलें गन, गबलें गन बुइका छं द। सुभाय्। यक्व हे न्ह्यइपुसे च्वंगु म्ये हालादिल झी पाहां जज भाजु सानुबाबु महर्जनजु। यानादीगु ग्वाहालिया हनाबना तसें वय्कःयात नं सुभाय् पौ लःल्हानादीत हनेबहःम्ह भाषासेवी भाजु, अथे हे ग्वसाः खलःया छम्ह दुजः पवित्र कसाःजुयात इनाप यानाच्वना। थ्व धुंकाः झी टप 10य् दुथ्याःम्ह छम्ह मय्जुयागु म्ये न्यनेगु जुइ। नेवाः आइडलया वय्कःयात सुभाय् पौ लःल्हायेगु जुइ। यक्व यक्व सुभाय् व भिन्तुना यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थथे हे ग्वाहालि लिपा लिपा नं दइ धकाः भलसा नं कयाच्वना। झीगु थ्व सांस्कृतिक ज्याझ्वःयात झःझः धाय्केत नेवाः आइडलया टप 10 कासामि मय्जु सिल्भिया प्रजापतियात थःगु म्ये प्रस्तुति यायेत जिं थन इनाप यानाच्वना। सिल्भिया प्रजापतिया म्ये धुंकाः झीसं गोविन्द ह्युमत खड्गीजुयागु प्रस्तुति स्वयेगु जुइ। व धुंकाः छुं ईया निंतिं दिपा कायेगु जुइ। आः जिं सुचं बियाच्वना, छाय्धाःसा छिकपिन्त नं नयेपित्याःगु जुइमाः, वहे जुयाः तुच्चा ब्रेक चाहिँ लन्च ब्रेक धाइथें दिपा कायेगु जुइ। उकी झ्वलय् भोटिङ यायेत चाहिँ ल्वःमंकादी मते, नापं युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादीत नं इनाप यानाच्वना। आः धाःसा सिल्भिया प्रजापतिजुयात सिल्भिया प्रजापतिया प्रस्तुति। ज्वजलपा सकसित। सिल्भिया प्रजापति। जि चाहिँ थ्व नेवाः आइडलया टप 10 तक लाकेत जितः ग्वाहालि बीपिं दक्वसित सुभाय् देछानाच्वना। अले थ्व नेवाः आइडलया अर्गनाइजर्सत नं जि यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। जि चाहिँ थौं ए फर एप्पल धाःपति म्ये हालेत त्यनागु। व म्ये चाहिँ मचा म्ये खः। अले लसता जोशी ज्यू नं चाहिँ अकित हानं हाःगु खः। अले थ्व म्येया च्वमि दुर्गालाल श्रेष्ठ ज्यू खः। अथे हे थ्व म्येया लय् च्वमा चाहिँ न्हू बज्राचार्य ज्यू खः। सुभाय्। One, two, one, two, three, four. A for apple, B for boy, दक्वसित for tie. A for apple, B for boy, दक्वसित for tie. अंग्रेजी भाय् हाइ ग्यात जक बांलाः, ग्यातपरि नयेत्थेसां भाइ भाइ। A for apple, B for boy, दक्वसित for tie. A for apple, B for boy, दक्वसित for tie. जन्मनि धाये मते बर्थडे धा, क्यान्डल ज्याकाः केक दा। जन्मनि धाये मते बर्थडे धा, क्यान्डल ज्याकाः केक दा। काये मते सगं सिगं नं, पासापिंसात प्रेजेन्ट का। सुकुन्दा ज्याकाः नातिकुति यानाः, छ्वय् ला छिकुचा ह्वाये मते भाइ। A for apple, B for boy, दक्वसित for tie. A for apple, B for boy, दक्वसित for tie. मांनं बाःनं छु यात थ्व? मम्मी ड्याडी घ्वाना गिना छ्व। मांनं बाःनं छु यात थ्व? मम्मी ड्याडी घ्वाना गिना छ्व। झीत ला जिपा ब्वये माल मिला नयेगु, थेगु हे जक सा। थेगु हे जक सा भाइ भाइ। A for apple, B for boy, दक्वसित for tie. A for apple, B for boy, दक्वसित for tie. सकसिया हे गुलि अनमोल, घातकुति जूसां रक एन्ड रोल। सकसिया हे गुलि अनमोल, घातकुति जूसां रक एन्ड रोल। खायागु ल्वलं हेरा भुने थें, मलमल दय्‌सां भांग्राया खोल। थ्व हे कसोरी भाइ न्हूगु जमाना, ग्यात जक बांलाः हाइ हाइ हाइ। A for apple, B for boy, दक्वसित for tie. A for apple, B for boy, दक्वसित for tie. अंग्रेजी भाय् हाइ ग्यात जक बांलाः, ग्यातपरि नयेत्थेसां भाइ भाइ। A for apple, B for boy, दक्वसित for tie. A for apple, B for boy, दक्वसित for tie. आइ! सुभाय्। यक्व यक्व सुभाय् मय्‌जु सिल्भिया प्रजापतिजुयात, यक्व हे न्ह्याइपुकाः म्ये हालादिल। हजुर, जिं न्हाचः हे धाये धुन। नेवाः आइडल 1143 ब्वति कयादीपिं हरेक कन्टेस्टेन्ट हे झी नेवाः आइडल खः। मय्‌जु सिल्भिया प्रजापतिजुं नं गु म्ये हालादिल, थन तक जक मखु, व टप 10 पाखें टप 5 य् दुमथ्याःगु जूसां वय्कःयागु यात्रा अझ नं न्ह्यानाच्वनेमा, अझ नं न्ह्याना हे वनेमा धइगु नं भिन्तुना बियाच्वना। वय्कः मय्जु छम्ह थन दसु कथं दनाच्वंगु दु। छाय्धाःसा भाषाया हुनिया कारण, भाषाया हुनिं थन ब्वति कयादी मफुपिं प्रतिभावान म्ये हालामिपिंगु दथुइ छम्ह चित्तधंम्ह मय्जु नं नेवाः भाषां म्ये हालाः टप 10 तक थ्यंके फुगु धइगु हे छगू झीगु मांभाय् चाहिँ अझ नं ल्यनि तिनि न्हे। पुस्ता हस्तान्तरण जुयाच्वंगु दु धइगु छगू दसु हे खः। व हे जुयाः वय्कः मय्जुया निंतिं हाकनं छकः तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। टप 1 कन्टेस्टेन्ट जुइ मफुसां वय्कःया पाखें, वय्कःया थासय् वय्कः नं छम्ह नेवाः आइडल खः झीगु निंतिं। हाकनं छकः वय्कःयात यक्व यक्व सुभाय् देछासें आः मेगु प्रस्तुति स्वयेगु जुइ। उकी न्ह्यवः गु वय्कलं थःगु मू वंगु ई बियादिल, थःगु प्रतिभा न्ह्यब्वयादिल, थः दसु कथं थन दनादिल। मेपिन्त नं छगू थन वयेमाः नि, मांभाय् सल धाःसा दक्व यक्व प्लेटफर्म दु। मांभाय् ल्हाये सल धाःसा न्ह्यागु नं याये फु। छगू मेगु कथं हे वय्कलं थःगु प्रतिभा जक मखु, थःगु म्हसीका नं पित ब्वयादीगु दु। छगू मासय् बिस्कं कथं थःगु म्हसीका ब्वयादीगु दु। व हे जुयाः वय्कःया यात्रा अझ नं न्ह्यानाच्वनेमा धकाः झीसं मतिनाया चिं नापनापं वय्कःयात सुभाय् पौ नं लःल्हायेगु जुइ। व हे जुयाः ग्वसाः खलःपाखें झी IT chief Suresh श्रेष्ठजुयात वय्कःयात मतिनाया चिं लःल्हानादीत इनाप यानाच्वना। अथे हे थन दीपिं सकल हनेबहःपिं भाजु मय्जुपिन्त थः मस्त नाप, जःलाखःला नाप, थः थीथी नाप नेवाः भाषां खँ ल्हानादीत नं इनाप यानाच्वना। ल्हानादिया कि मदिया? केहेँ मय्जु सिल्भिया प्रजापतियात यक्व यक्व सुभाय्, यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। वय्कःया निंतिं तःजिक लापा थानादीत नं जिं इनाप यानाच्वना। वय्कःया पलाः थ्व स्वयाः अप्वः। वय्कःया सांगीतिक यात्रा अझ नं न्ह्यानाच्वनेमा धकाः भिन्तुना नं देछानाच्वना। आः धाःसा झीगु थ्व यक्व यक्व सुभाय्। भलसा काये थुगु संस्करणय् ल्वाकबाक जूसां मेगु बिस्कं संस्करण नं ग्वसाः खलं नं ग्वसाः ग्वयादी जुइ। व धइगु मतलब नेवाः आइडल मचातय्गु संस्करण नं जुइफु। उकिया निंतिं थः मस्तय्त तयारी यानादीत नं इनाप यानाच्वना। उकी दकलय् न्हापा छु यायेमाल? भाषा ल्हायेकेमाल, भाषा स्यनादीमाल। स्थानीय निकायं नं छुं छुं कुतः यानाच्वंगु हे खः। व कुतःके छिकपिन्सं नं हःपाः बियादी धकाः भलसा कयाच्वना, नापं इनाप नं यानाच्वना। आः धाःसा? आः धाःसा नेवाः आइडलया पाहां जज जुइधुंकूम्ह लोकंह्वाःम्ह वरिष्ठ म्ये हालामि भाजु गोविन्द ह्युमत खड्गीजुयात थन थःगु म्ये प्रस्तुति यायेत जिं इनाप यानाच्वना। वय्कःया प्रस्तुति धुंकाः बचाहाकःगु दिपा कायेगु जुइ। उगु इलय् छिकपिन्सं गु भोट बियादिल, व भोटया क्याल्कुलेसन जुइ। वय्कःयात नं तःजिक लापा थानाः लसकुस यानादिसँ। अले वय्कःया न्ह्यब्वया छिकपिन्सं नं लापा थानाः ब्वति कयादीत इनाप यानाच्वना। ज्वजलपा। थन जितः छगू खँ धाये मास्ति वल। थ्व जिं हालादिल म्ये रमेश मानजीं च्वयादीगु खः। अले थ्व मू गायक खः, मोहम्मद अजिज खः। थ्व संगीत जिगु हे जुल। अले उखुन्हु प्र्याक्टिस याःगु झ्वलय् वय्कःपिन्सं थ्व म्ये न्यंगु दु ला मदु ला मस्यू। तर छकः जक वय्कःपिन्सं जिं छकू झाल क्यनागु थुलि मज्जां थानादिल कि जि चकित हे जुल तिनि। उजाःपिं म्युजिसियनत जिं ला मखना थें च्वं। वय्कःपिनिगु लागि छकः ताल। अन जिं प्र्याक्टिस यानागु छकः थन आः हालात्यनागु दु। थ्व जम्मा निकःया प्र्याक्टिस खः। न्यनादिसँ। मय्जुयात गुलि जक ल्वःगु, मय्जुयात गुलि जक ल्वःगु, अन्ति ज्वना वःगु। जितः ला अन्तिया अय्लाः म्वाः, जितः ला अन्तिया अय्लाः म्वाः, छन्त जक स्वये दस गा, छन्त जक स्वये दस गा। मय्जुया ल्हातं लुनाबीगु अय्लाः, न्ह जक तूसां जितः कइ ला। ओ मय्जुया ल्हातं लुनाबीगु अय्लाः, न्ह जक तूसां जितः कइ ला। लिहां वने मानि तापाक जिला, लिहां वने मानि तापाक जिला। मय्जु छकः तःवये लाला, मय्जु छकः तःवये लाला। ओ, गुलि जक नसां भय् ब्यूम्ह छ ला, फसं जक थ्यूसां गुजुं गुजुं का। गुलि जक नसां भय् ब्यूम्ह छ ला, फसं जक थ्यूसां गुजुं गुजुं का। मोहनी हे याना बिल छं जितः ला, मोहनी हे याना बिल छं जितः ला। न्ह्याक्व दुसां त्वनाबी अय्ला, न्ह्याक्व दुसां त्वनाबी अय्ला। मय्जुयात गुलि जक ल्वःगु, मय्जुयात गुलि जक ल्वःगु, अन्ति ज्वना वःगु। जितः ला अन्तिया अय्ला म्वाः, जितः ला अन्तिया अय्ला म्वाः। छन्त जक स्वये दस का, छन्त जक स्वये दस का, छन्त जक स्वये दस का। सुभाय्। पक्कै नं वय्कलं अति हे लोकंह्वाःगु म्ये हालाः न्ह्याइपुकादिल। न्हाचः भचा याकनं जिं ब्रेक जुइ धाइथें च्वं ला, वय् जुयाः दक्व समय वैभवित पिहां झाःगु थें च्वं। पक्कै नं छिसं गु योगदान बियाच्वनादीगु दु, व योगदानया कदर यासें सुभाय् पौ लःल्हायेगु ज्याझ्वः जुइ। उकिया निंतिं IT chief Suresh श्रेष्ठजुयात सुभाय् पौ लःल्हानादीत इनाप यानाच्वना। हनेबहःम्ह गोविन्द सरयात यक्व यक्व हे सुभाय् व यक्व यक्व भिन्तुना देछानाच्वना। स्वकुमि भाजु मय्जुपिं, वय्कःया निंतिं तःजिक लापा थानादीत इनाप यानाच्वना। हजुर, वय्कलं यानाच्वनादीगु ग्वाहालि अझ नं लिपा लिपा तक नं थथे हे दइ धकाः भलसा कयाच्वना। आः झीगु बाघौ, यानि कि आधी घण्टायापट्टि ब्रेक जुइ। उगु इलय् पिने दु, पिने समय बइ। छगू खँ ल्हाये। समय बजि दुगु जुल मला। भब्यादीत नं इनाप यानाच्वना। दयादिसँ। सकल स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं आः तक नं भोटिङया लाइन खुले जुयाच्वंगु जुयाः भोटिङ यक्व यक्व हे भोटिङ यानादिसँ। अले युट्युबय् नं सब्स्क्राइब यायेत नं जिं इनाप यानाच्वना। छुं ई दिपा धुंकाः हाकनं थुगु ज्याझ्वःयात निरन्तरता बीगु हे जुइ। आः धाःसा दिपाः काये, सुभाय्।